दकलय् न्हापालाक तथागत सम्यक सम्बुद्धयात सादर वन्दना। अथे नं थुगु सतुंगल थिबोसिगां थन दुगु थुगु विहारय् चाहिँ विहार प्रमुख जुयाः चाहिँ यक्व यक्व उपासक उपासिकापिन्त धर्मया मार्ग क्यना बिज्यानाः सेवा याना बिज्यानाच्वंम्ह पुण्यवती गुरुमां लगायत थन नैवासिक रूपं च्वना बिज्यानाच्वंपिं सकल अनागारिकापिं, अथे नं चाहिँ अल्पकालीन रूपं ऋषिनी जुयाः चाहिँ ऋषिनी धर्म पालन यानाच्वंपिं नाप नापं धर्मोपदेश श्रवण यायेत थुगु विहारय् झायाच्वंपिं उपासक उपासिकापिं, सजीव मार्फत थन विभिन्न सामाजिक माध्यमद्वारा चाहिँ स्वयाच्वंपिं सकल झी धर्मप्रेमी पासापिं, थौं झीगु गुंला धर्मदेशनाया जिं स्वयेबलय् 17न्हु खुन्हु खः। न्हिं न्हिं कथं झीसं गुंला धकाः चाहिँ जुन गुंगू महिनाय् लाःगु गुणयुक्तगु महिना, व थें नं गुण लाना कायेगु महिना, गुणधर्म यायेगु महिना धकाः गुंला धकाः झीसं चाहिँ जुन गुण लाना कायेगु निम्ति झीपिं उपदेश न्यं वयाच्वना, न्यनाच्वना। अले वया सिलसिलाय् चाहिँ थुगु विहारय् गुंलायागु धर्मदेशनाया निंतिं चाहिँ विषय धम्मपद अन्तर्गत चाहिँ कयातःगु जुयाच्वन। अले उखुन्हु तिनि नं न्यना, छुं कनाबीमाःगु विषय दःसा धयाबिज्याहुँ, जिं न्ह्यागु विषयसं कनाबी धकाः चाहिँ जिं न्यनाबलय् चाहिँ अले गुरुमांपिन्सं चाहिँ थन निगू स्वंगू विषय बिल, उकी मध्ये छगू विषय जिं कया। व विषय छु ले? पण्डित श्रामणेर। छु विषय धयो? का, जिं न्यनीबलय् धयाबिज्याहुँ नि। अले न्यनाच्वनीबलय् होश वइ का। मखुसा न्यँ न्यँ गुलिं गुलिं न्ह्यः वइ। हला, मन याउँसेंनिबलय् नं न्ह्यः वइ नि। खः मखु ला? वया कारणं यानाः पण्डित श्रामणेर, वय्कः पण्डित श्रामणेरयागु विषयत कयाः चाहिँ थुगु धर्मदेशना जिं यायेत सना। सकस्यां नं चाहिँ बांलाक याउँक एकचित्त एकाग्रता यानाः थुगु धर्म श्रवण यानाः थुके थ्व धर्मदेशनाया माध्यमं गुलि नं झीसं सार कायेमाःगु खः, व सारयात ल्यया कयाः थःगु जीवनय् परिशीलन याना यंके फयेमा। छिकपिं सकसितं नं चाहिँ थ्व धर्मदेशनायागु कारणं पुण्य हेतु, कुशल हेतु सफल हे जुइमा धकाः कामना यानाः सकस्यां छकः साधु। आः थ्व पण्डित श्रामणेरयागु बाखं अनुसारं गुबलय् सुरु जुल ले धकाः धाःसा, झी शाक्यमुनि भगवान बुद्धयागु स्यां न्ह्यःयाम्ह उत्पन्न जुया बिज्याःम्ह भगवान बुद्ध सु ले? काश्यप भगवान बुद्ध का। आः झीसं ग्वम्ह बुद्धपिनिगु नां न्यनातये धुन ले आःतक? हां? ग्वम्ह? 28म्ह न्यनातये धुन? ग्वम्ह न्यनातये धुन आःतक? लुमं ला? तर ग्वम्ह भगवान बुद्धपिनिगु नां चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु ले झी बुद्ध धर्मय्? भगवान बुद्धयागु उपदेश मालाय् ग्वम्ह बुद्धपिनिगु नां उल्लेख जुयाच्वंगु दु? व स्यू ला? व नं याद मरु? का लुमंकि नि। 29म्ह। ग्वम्ह? 29म्ह। 29म्हय् 28म्ह भगवान बुद्ध चाहिँ उत्पन्न जुया बिज्याये धुंकल। छम्ह भगवान बुद्ध चाहिँ आः उत्पन्न जुया बिज्याइतिनि। व उत्पन्न जुया बिज्याइम्ह भगवान बुद्धया नां चाहिँ मैत्री भगवान बुद्ध जुल, मखु ला? आः वसपोल भगवान बुद्धया नं नां उल्लेख जुयाच्वंगु दु नि सा, उत्पन्न जुया बिज्याःसां। तर उत्पन्न जुया बिज्याये धुंकूपिं भगवानपिं धकाः झी त्रिपिटक धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु ग्वम्ह दु ले? उत्पन्न जुइ धुंकूपिं 28म्ह का। हला? व 28म्हय् दकलय् न्हापायाम्ह भगवान बुद्ध सु? तण्हंकर का। तण्हंकरो महावीरो धकाः झीसं अट्ठाविंशति गाथा ब्वनीबलय् नं अनंलिपा मेधंकर, शरणंकर, अले दकलय् प्रचलित झी शाक्यमुनि भगवान बुद्धस्यां लिपा दकलय् प्रचलितम्ह भगवान बुद्ध सु ले? दीपंकर भगवान बुद्ध का ला। आः यलय् विभिन्न अवस्थाय् दीपंकर तथागतया नामं झी जात्रा नं जुयाच्वनी, विभिन्न प्रकारया उत्सव नं जुयाच्वंगु दु। झी दिपंखा यात्रा वनीगु धयाः नं झीसं न्यनातयागु दु खला। धाइबलय् भगवान झी शाक्यमुनि भगवान बुद्ध लिपा दकलय् मनूपिन्सं प्रचलित जुयाच्वंम्ह भगवान बुद्ध हे दीपंकर भगवान बुद्ध हला। व चाहिँ उल्लेख जुयाच्वंपिं बुद्धपिनिगु मध्ये प्यम्हम्ह बुद्ध का खला। व नं झीसं सीकातयेमाः। अनं लिपा चाहिँ झी भगवान बुद्धयागु न्ह्यः उत्पन्न जुयाबिज्याःम्ह भगवान बुद्ध चाहिँ सु ले? काश्यप भगवान बुद्ध। लुम्बिनी? जिं न्यनातयागु दु, थन झी अन बालाजु च्वय् जामाच्वः धयागु दु मला। जामाच्वः वने नं ला? वने नं ला? जिं न्यनातयागु चाहिँ काश्यप भगवान बुद्धं व हे जामाच्वः च्वय् चाहिँ बुद्धत्व प्राप्त यानाबिज्याःगु धकाः नं जिं छगू अवस्थाय् न्यनातयागु दु का। उके गुलि तक सत्य असत्य जिं उलि माला मस्वइनि, तर जिं न्यनातयागु चाहिँ दु का। छिकपिन्सं नं खः मखु छकः थःगु थःगु थासय् च्वनाः परीक्षण याःसां ज्यू खला। अय्सा व हे काश्यप भगवान बुद्धयागु इलय् काश्यप भगवान बुद्धया चाहिँ निद्वँ, निद्वँ धाःगु झन्डै झन्डै 2000 मला। किताबय् उल्लेख जुयाः निद्वँ धकाः ला, निद्वँ भतिचा ताःखः यानाः धाइबलय् चाहिँ 20,000 जूवनी थें च्वं। चीखः यानाः धाइबलय् चाहिँ छु जुइ? निद्वँ धाःबलय् 2000 जुइ हला। थुकथं चाहिँ निद्वँ थः परिवार श्रावकपिं ब्वनाः चाहिँ वाराणसी धयागु नगरय् चाहिँ छगू अवस्थाय् बिज्याःगु जुल भगवान काश्यप भगवान बुद्ध। अले व हे बिज्याःगु अवस्थाय् चाहिँ अन च्वंपिं जनतापिन्सं थःम्हस्यां फुफुकथं, निद्वँ मछि भिक्षुपिं धइपिं ला यक्व जुइ नि सा। 2000 हे जक जूसां नं यक्व खः नि सा। झी सकस्यां नं उलिमछि भिक्षुपिन्त संग्रह यायेगु झीगु क्षमता दयाच्वनी मखु नि खला। फसला यायेगु इच्छा दयाच्वनी, संग्रह यायेगु इच्छा दयाच्वनी। 2000-2000 मछि भन्तेपिं थःगु छेँय् थःगु गामय् वइगु मयः ला झी? यः कि मयः? सकस्यां यः नि। तर यः धाःसां नं गुबलें गुबलें संग्रह याये ला अःपु मजू नि खला। अले व हे कारणं यानाः सकस्यां थःगु इच्छा अनुसारं, थःगु क्षमता अनुसारं ग्वःम्हस्यां चाहिँ मला न्याम्ह खुम्ह, ग्वःम्हस्यां 10म्ह 15म्ह, ग्वःम्हस्यां 20म्ह 25म्ह, गुलिम्हस्यां चाहिँ मला 50म्ह, फुपिन्सं 100, 200 तक नं गुलि गुलि क्षमता अनुसारं चाहिँ थःगु क्षमता दु अनुसारं चाहिँ व भिक्षुपिं थः थःगु निवासय्, थः थःगु थासय् बिज्याकाः चाहिँ संग्रह याःगु जुयाच्वन। अले संग्रह याये धुंकाः चाहिँ काश्यप भगवान बुद्धयापाखें अनुमोदना याना बिज्याःगु अवस्थाय् छगू उपदेश गाथा ब्वना बिज्यात कि छु धया बिज्यात ले धकाः धाःसा, झी सकस्यां नं दान यानाच्वनी हं। थः थःगु इच्छा अनुसारं, थः थःगु क्षमता अनुसारं दान बियाच्वनी हं। अले व दान बियाच्वंपिन्सं थःपिन्सं जक दान ब्यूसा, व दान ब्यूगु कारणं यानाः वइत चाहिँ पुण्यया कारणं यानाः वइत धन धान्य सम्पत्ति विभिन्न जन्म जन्मय् लाभ जुयाच्वनी हं। थःम्हस्यां दान याःगु कारणं यानाः हला। तर वं कर्पिन्त दान बीकेगु कुतः ज्या मयात धकाः धाःसा वइत धन सम्पत्ति जक दइ, परिवार सुख दइ मखु हं। परिवारपिं, पासापिं धाःपिं, मला ग्वाहालि याइपिं, थःथितिपिं दइ मखु हं। अले गुमि गुमि व्यक्तिपिन्सं चाहिँ थःपिन्सं चाहिँ दान याइ मखु, कर्पिन्त जक दान बीकेत कुतः यानाच्वनी हं। अयापिं नं दु कि मदु ले? थःपिन्सं धाःसा बी मखु मला। कर्पिन्त चाहिँ बीमाः, थथे यायेमाः, अथे यायेमाः धकाः याकाच्वनी नि हला। अय्‌पिन्त चाहिँ दान बीकेगु कारणं यानाः परिवार सखु चाहिँ यक्व लाभ जुयाच्वनी हं, सन्तानत ग्वाः ग्वाः दयाच्वनी हं। तर धन सम्पत्ति दइ मखु हं, दरिद्र जुयाच्वनेमाः। दरिद्र धयां ज्यूसा यक्व धन मरुम्ह जुयाच्वनेमाली हं। जो बीकूगु कारणं यानाः परिवार सुख दत, तर धन सम्पत्ति दइ मखु जुयाच्वन। अले गुलिं गुलिं व्यक्तिपिं चाहिँ थः नं बी मखु, कर्पिन्त बीकेत नं कुतः याइ मखु हं। कर्पिन्सं ब्यू नं स्वये मफु हं, स्वये मयः हं। जो गुलिं गुलिं उपासकपिं हे नं दु नि ला। उपासकपिं नं मखु, बिहारय् लिक्क लिक्क च्वंपिं यक्व यानाः ए स्वभाव दयाच्वनी का। हला? बीपिं छम्ह जुयाच्वनी। व ब्यू स्वयाः नं मन लय्ताः मवः का, उलिमछि बियावन का, बरु जितः ब्यूसा जिके दःसा ज्यू का धइ, गुलिं गुलिं लोभ दयाच्वनी। दु कि मदु ले अय्‌पिं? दु खला। अय्‌पिं थः नं बी मखुपिं, कर्पिन्त नं बीकेगु कुतः याइ मखुपिन्त चाहिँ धन सम्पत्ति नं दइ मखु हं, परिवार सम्पत्ति दइ मखु हं। याकःचा च्वनेमालाच्वनी हं, व थें नं दरिद्र जुइका च्वनेमाली हं। व थें नं गुलिं गुलिं व्यक्तिपिं थः नं बी, व थें नं कर्पिन्त नं बी माःनि धकाः चाहिँ कर्पिन्त नं बीकेगु कुतः यानाच्वनीपिं दु हँ। अले अय्‌पिन्त लाके धनधान्य नं सम्पन्न जुइ, परिवार सम्पत्ति नं सुसम्पन्न जुइ धकाः चाहिँ काश्यप भगवान बुद्धं उबलय् उ अवस्थाय् थ्व गाथा द्वारां चाहिँ थ्व उपदेश बिया बिज्याःगु जुल का। अले थ्व न्यनाच्वंम्ह छम्ह व व्यक्तिया मनय् छु मतिइ वल ले धकाः धाःसा, छु गय् संवेग उत्पन्न जुल ले धकाः धाःसा, अय्‌सा थ्व निगू नं सम्पत्ति लाभ जुइगु कथं, निगू नं प्रतिफल लाभ जुइगु कथं जिं नं ज्या याये माली का धकाः वया मनय् संवेग वयाः काश्यप भगवान बुद्धयात प्रार्थना यात। छु धयाः प्रार्थना यात ले धकाः धाःसा, छपिं जिमिगु थासय् अथवा जिमिगु नगरय् भिक्षा बिज्याहुँ, जिमिसं संग्रह यायेगु जुल धकाः चाहिँ वं वनाः दकलय् न्हापा लाक काश्यप भगवान बुद्धयात प्रार्थना यात। अले काश्यप भगवान बुद्धं न्यन, न्यना बिज्यात। ग्वःम्ह वयेगु ले? मला, छिमिगु क्षमता गुलि आ? क्षमता मदय्‌कं वनेबलय् ला अन च्वंपिं नगरवासीपिन्त अपमान नं जुइ, थाना थाकुइ जुल नि। मला, अय्‌सा जिपिं ग्वःम्ह वये ले धकाः न्यंबलय् चाहिँ छपिनि ग्वःम्ह परिवारपिं दु, थन परिवारपिं धाःगु छु ले? काश्यप भगवान बुद्धया श्रावकपिं धाःगु का। ग्वःम्ह परिवारपिं दु ले धकाः न्यंबलय् चाहिँ भगवान बुद्धं छु धया बिज्यात ले धकाः धाःसा, दु, 2000 ति दु। सकलें बिज्याहुँ धकाः वं प्रार्थना यात। सकलें प्रार्थना यानाः चाहिँ अले अन वनाः काश्यप भगवान बुद्धं स्वीकार याकाः अले चाहिँ व लिहां वन। लिहां वनाः, लिहां वंबलय्, वया नगरय् थ्यंबलय् निसें का ततापिं, दाजुपिं, किजापिं, पासापिं सकलें न्यनादिसँ। फलानागु दिनय् चाहिँ काश्यप भगवान बुद्ध लगायत 2000पिं भिक्षुपिं भिक्षा बिज्याइगु दु। ग्वःम्हस्यां गुलि गुलि फु, ओम्ह ओम्ह, ग्वःम्ह ग्वःम्हसित फु, ओम्ह ओम्ह भन्तेपिन्त चाहिँ, भिक्षुपिन्त चाहिँ संग्रह यायेगु छिकपिन्त अवसर दइगु जुल। छिमिसं चाहिँ गुलि गुलि फु पाः कयादिसँ धकाः चाहिँ व गांभर हे, थौंकन्हय् जूसा माइकिङ यायेगु धाइ नि सा। मखु ला? थौंकन्हय् जूसा माइकिङ यायेगु धाइ। उ अवस्थाय् चाहिँ उ कथं वं वनाः चाहिँ ततापिं, दाजुपिं, किजापिं, पासापिं, मांपिं, बापिं धकाः चाहिँ सकसित आमन्त्रण यानाः चाहिँ वं चाहिँ सकसित लसकुस यात का। अले सकलें चाहिँ न्यंबलय्, ओहो, झीथाय् भगवान बुद्ध प्रमुख भिक्षु संघपिं बिज्याइन धकाः मन दुपिं यक्व लय्तानाः का, ज्यू का, जिं 7म्ह भिक्षुपिन्त भोजन दान याके का, गुम्हस्यां जिं 10म्हय्सित याके का, जितः 20म्ह ब्यु, जितः गुम्हस्यां 50म्ह ब्यु, भतिचा धनधान्य परिपूर्णपिं सेठपिन्सं जितः 100 भिक्षुपिं ब्यु, जितः 200 भिक्षुपिं ब्यु धकाः उ कथं चाहिँ अले मनूपिन्सं चाहिँ थःथःम्हस्यां जिम्मा कयादिल का। अले का, हानं व चाहिँ भद्रगोल जुइ धकाः, का जिं अय्सा च्वया तये। का छन्थाय् 5म्ह मखु ला, का जिं 5म्ह च्वया तये नि। छन्थाय् चाहिँ 7म्ह मखु ला, का जिं 7म्ह च्वया तये नि धकाः उ कथं चाहिँ च्वच्वं वंबलय् व हे बिचय् लक लँय् बिचय् छम्ह व्यक्ति, व व्यक्ति चाहिँ तसकं गरिबम्ह का, तसकं दरिद्रम्ह। अले ग्रन्थय् उल्लेख अनुसार नां हे छु ले महादरिद्र। छु नां? महादरिद्र। महादरिद्र धाःगु छु ले तसकं गरिबम्ह धाःगु का। तसकं हे गरिबम्ह ति व महादरिद्र व मनुखं हला आमन्त्रण यायां वनाच्वंम्ह व मनुखं चाहिँ व खनाः, ए पासा, ए महादरिद्र पासा, कन्हय् मखु, थ्व फलानागु दिनय् चाहिँ थ्व काश्यप भगवान बुद्ध लगायत भिक्षुपिं बिज्यायेत स्वंगु दु। छं नं छम्हय्सित सां भोजन दान या धकाः चाहिँ धाःबलय् न्हापां छु धाल ले? जि नये मखंम्ह, न्हिच्छि ज्या यानाः छगू प्वाः जाय्केत ज्या यायेत कमय् याये फुम्ह, जितः भिक्षुपिं छु यायेत? भिक्षुपिं धाःपिं ला ध्यबा दुपिन्त जक माः का, जिपिं नये मखंपिन्त छु यायेत धकाः चाहिँ वं न्हापां जवाफ बिल का। न्हिच्छि ज्या यानाः थः कलाः थः मस्तय्त प्वाः छकः जाय्कीबलय् कमय् याःगु दक्व सिधइ। जिमिसं दान बीत जिमित थाय् थाकु। वया ज्या जिमित छु प्रयोजन? भिक्षुपिं धाःपिं ला ध्यबा दुपिन्त जक माः का, मरुपिन्त छु यायेत धकाः चाहिँ अय् जवाफ बिल। अले जवाफ ब्यूबलय् वया मतिइ वन, थ्व महादरिद्रयात नं न्ह्यादनासां मन प्रसन्न, मन चाहिँ हिलेमाः, वयागु मनय् नं श्रद्धा वय्केमाः धकाः चाहिँ व मनुखं छु धाल ले? छं न्हापा बिया मवःगु कारणं यानाः, छं न्हापा दान पुण्य याना मवःगु कारणं यानाः छ दरिद्र जू धकाः छं मस्यू ला धकाः न्यन। न्यंबलय् चाहिँ सिल स्यू नि। मला, गुलिं गुलिं मनूत चाहिँ याउँक लासाय् द्यनाच्वन, गुलिं गुलिं चाहिँ यक्व चाहिँ भोग भोग यानाच्वन, गुलिं गुलिं चाहिँ साहु साहु नसा नयाः चाहिँ याउँक च्वनाच्वन, मला, गुलिं गुलिं चाचाहिला नयाच्वन, तर छ न्हिच्छि ज्या याःसां नं, न्हिच्छि चाहिँ द्वहं थें ज्या यानाः नं छचाः प्वाः, मला, प्वाः छगः जाय्केत गाक्क जक छंके कमाइ दयाच्वन। छं दान याना मवःगु कारणं यानाः, छं पुण्य याना मवःगु कारणं यानाः छ दरिद्र जू धकाः छं मस्यू ला धकाः न्यंबलय् स्यू धाल। अय्सा छं न्हापा नं पुण्य याना मवः, आः नं याये म्वाः ला छं? आः लिपा नं छ थथे दरिद्र जुयाच्वनेगु ला? आःसां याये मफु ला? छ ल्याय्म्ह हे तिनि, छं ज्या यानाः छु छचाः भोजन हे दान याये मफु ला धकाः चाहिँ व मनुखं भतिचा चाहिँ अब वयाप्रति चाहिँ दया तयाः चाहिँ कन का। अब वयात हेपय् यानाः धाःगु मखु कि, वयाप्रति दया तयाः धाःगु का। मखु ला? अले व धाःबलय् ए न्यंकि सायद वया मनय् संवेग उत्पन्न जुल का। खः हे खः नि सा। जि ल्याय्म्ह न्हिच्छि ज्या यानाः ला कम से कम जिं छचाः भोजन दान याये फइ फु नि। जिं याये का। यक्व यक्व साधुवाद पासा, छं जितः द्यनाच्वंम्हय्सित न्ह्यलं चाय्की थें छं न्ह्यलं चाय्का बिल। आः जिं छम्हसां भिक्षुपिन्त जिं चाहिँ भोजन दान यायेगु जुल धकाः चाहिँ वया चाहिँ भतिचा मन संवेग वनाः जोस, झी जोस वइ नि गुलिं, जोस वया, जोस वय्काः छेँय् वन। छेँय् वनाः थः कलाःम्हय्सित भद्रे, जिं चाहिँ थौं छम्ह भिक्षुतय्सं भोजन यायेत धकाः जिं नां च्वका वये धुन। आः झी कम से कम भिक्षुपिं बिज्याइबलय् छम्हसां भिक्षुपिन्त झीसं ज्या यानाः मला छुं छुं कमय् याना हःपति उगु कथं चाहिँ झीसं भोजन दान याये धाःसा आः गुलिं गुलिं कलाःपिन्सं, गुलिं गुलिं श्रीमतीपिन्सं छु धयाः जवाफ बी ले? थः हे नये मगाःपिं खालि छाय् दान यायेगु जिम्मा कयाबीमाः धकाः धाइपिं नं दु नि ला। अय्‌पिं चाहिँ दु कि मदु ले? मदय्‌क मदय्‌क बियावल, थःपिन्त हे मगाः, मेपिन्त बी माःगु ला छ धकाः धाइपिं नं दु कि मदु ले? दु ला। तर थन चाहिँ वया कलाःम्हय्सिनं छु धाल ले? का छं बांलाःगु हे ज्या यायेगु कुतः तयावल का ज्यू। छं मनय् तःथें जि नं बरु छ नाप हे कन्हय् ज्या याः वने। ज्या याना वनाः झीपिं निम्हं ज्या यानाः लाभ जूगु कथं झीसं छम्हसां भिक्षुपिन्त भोजन दान याके धकाः इपिं निम्हं चाहिँ हर्षवत जुयाः चाहिँ कन्हय् सुथय् न्हापनं ज्या माः वन। मखु ला, ज्या माः वंबलय् चाहिँ सुइत छुं ग्वाहालि माः ला धकाः झी धाइ नि थौंकन्हय् ला। ज्यामित च्वनानि मखु नं, ज्या याइपिं ज्या काः वइ धकाः ला। उकथं चाहिँ ज्या माः जूबलय् चाहिँ छम्ह सेठं खनाः, ए महादरिद्र, थौं छं ग्वाहालि यायेगु खः ला धकाः न्यन का। छं ज्या यानाबीगु खः ला धकाः न्यन का। न्यंबलय् चाहिँ ज्यू, छु ज्या यानाबी माःगु ले? जिं चाहिँ फलानागु दिनय् 200 भिक्षुपिन्त भोजन दान याये त्यना। उकिया निंतिं चाहिँ जितः सिँ भतिचा पाला बी माल छं धकाः धाःबलय् का ज्यू, ज्यू, ज्यू का, जिं यानाबी, यानाबी धकाः झन व लय्तानाः मला काचां तिनाः वं चाहिँ सिँ पालेगु ज्या यानाच्वन का। अले व सिँ ज्या यायां व लय्ताः वःगु व। छाय् ले? ज्या लुया वल, ज्या लुया वयंकाः ज्याला दइगु जुल, ज्याला दतले भोजन याये खनीगु जुल। खः कि मखु ले? वया ज्या लय्तातां ज्या यानाच्वंबलय् सेठं न्यन का। छ थौं तसकं हे हर्ष रूपं ज्या यानाच्वन थौं। तसकं हे लय्तानाः ज्या यानाच्वन। तसकं हे न्ह्याइपुकाः ज्या यानाच्वन। छु खः कारण धकाः न्यंबलय् जिं नं छम्हसां भिक्षुपिन्त जिं भोजन दान याये त्यना। वया कारणं यानाः चाहिँ जि लय्तानाच्वना धाःबलय् ओहो, छ दरिद्र जुयाः नं छं चाहिँ थय् मनय् तल, छं थाकुगु बांलाःगु हे ज्या यात सन का, छं तःधंगु हे ज्या यात सन का। व सेठं नं लय्ताल। लय्तानाः गुलि ज्याला बी माःगु खः, व ज्याला निगुना बिल हं छु। व लय्ताःगु खनाः व भिंगु ज्या यात सन धकाः ला। अनंलिपा कलाःम्ह नं चाहिँ ज्या माः वंबलय् अथे छम्ह सेठनी नं खंकाः, ए मै, छं ज्या यात वयागु खः ला न्यंबलय् खः। अय्सा छं थन जि फलानागु दिनय् चाहिँ भिक्षुपिं बिज्याइबलय् चाहिँ थन भन्ते व भिक्षा दान यात जिं थें यक्व भिक्षुपिन्त चाहिँ भिक्षा दान यात चाहिँ जिं मरि छुइगु ज्या यात सनाच्वनागु दु। छं चाहिँ मरि छुइत ग्वाहालि याये माल का। मला छं चाहिँ व, झी न्हापा न्हापा व, छु धाइ, आटा दय्केत, मैदा दय्केत छु याइ न्हापा नी नि ला? नीमाः मला? हँ? केलिउ, केलिउ धाइ मला? जाकि केलि मखु, मैदा केलित छु याइ ले? छ्व केलिउ धाइ ला। का छं अय्सा छ्व केलित ग्वाहालि या धकाः व नं लय्तातां म्ये हां मला, एकदम व गुनगुने याना झी लय्ताइबलय् गुनगुने याइ नि झी ला। थःयोपट्टि म्ये गुनगुने यायां व नं लय्तातां थःयो ज्या यानाच्वन का। अले सेठनीया बिचाः वल का, थ्व थौं छाय् तसकं लय्ताः थें च्वं। ए मै, छ छाय् थथे लय्तानु थ्व थौं? ज्या यायां लय्तानाच्वन छ ला धकाः धाःबलय् खः, जि थथे चाहिँ भिक्षा छम्हय्सित दान यायेगु जिमिसं चाहिँ इच्छा यानागु अनुसारं आः ज्या लुया वंबलय् आः जिमित चाहिँ ज्याला दइगु जुल, जिमिसं छम्हसां भिक्षुपिन्त, भिक्षुयात भोजन दान यायेत जिमित चाहिँ स्रोत दइगु जुल धकाः जि लय्तानाच्वना धाःबलय् चाहिँ वइ नं तसकं लय्ताः वल। लय्तानाः चाहिँ ओहो का, छं भिंगु हे यायेत सन का, छ चाहिँ गरिब जूसां नं, दरिद्र जूसां नं छं चाहिँ थाकु मचासे कम से कम छम्हसां भिक्षुयात चाहिँ छं दान यायेगु मतिइ तल, छं बांलाः हे यात धकाः चाहिँ वइ नं लय्तानाः वइत नं गुलि ज्याला बीमाः खः, वस्यां नं अप्वः हे ज्याला बियाहल। हला, अले निम्ह छेँय् बहनी थ्यंबलय् छं गुलि ज्याला मुंका हया ला ले? जिं थुलि मुंका हया। छं गुलि ले? ओहो, छन्त नं अप्वः दत, जितः नं अप्वः दत का। आः झीसं बांलाक हे भोजन याकेगु जुइगु जुल का, दइगु जुल का धकाः मतिइ वयाः अनंलिपा चाहिँ का अय्सा छं भोजन दान बीत माःगुपट्टि मला बांलाःगु जाकि, घ्यः, चिकं इत्यादि चिस्वाः व अयो छं मुंका हिँ धकाः चाहिँ थः कलाःम्हय्सित जिम्मा बियाः व चाहिँ गन वन ले धकाः धाःसा अन व व्यवस्थापन याःम्ह, जुन चाहिँ सकसित चाहिँ भिक्षुपिं व्यवस्थापन याइम्ह दु नि, वइथाय् वन का। मखला, वना वंबलय् अले वं नं मुंका हयातल खला। अले वया खँ चाहिँ, जस्तै कि व अन थ्यंबलय्, व्यवस्थापकथाय् थ्यंबलय् चाहिँ व व्यवस्थापकं चाहिँ छम्ह जक भिक्षुयात भोजन दान ब्यु धाःगु जुयाः, अन ला 7000 भिक्षुपिं दु नि, मखला। सकसित व्यवस्थापन यायां गुलिसितय् 7म्ह, गुलिसितय् 10म्ह, गुलिसितय् 15म्ह, गुलिसितय् 20म्ह, 50म्ह, 100, 200, यायां यायां व छम्ह जक च्वयातःगु चाहिँ ल्वःमंकातल जुयाच्वन का। आः झी नं ततःधंगु ज्या याइबलय् छु ल्वःमनी ले? दकलय् चिचिधंगु, चिचिधंगु, चिचिधंगु ल्वःमनी कि मवनी ले? होश मदइबलय् चिचिधंगु, चिचिधंगु ल्वःमनी हला। अले चिचिधंगु, चिचिधंगु ल्वःबलय् अन व्यवस्थापकया नं छु ल्वःमंकातल ले? व हे दरिद्रम्हय्सिगु छम्ह जक भिक्षु धकाः चाहिँ च्वयातःगु चिज हे ल्वःमंकातल का। अले ल्वःमंकूबलय्, अले व ल्वःमनीबलय् आः वं अथे थुइकल ला छु जुइ वइत? दुःख जुइ कि मजुइ ले सा? दुःख जुइ मजुइ ला? तर व अन थ्यने न्ह्यः हे अन काश्यप भगवान बुद्धं ध्यानं खंका बिज्याये धुंकल का। खला? छाय् ले सा? आः भगवान थें ज्याःपिन्सं धकाः धाःपिं दरिद्रपिन्त लाखे करुणा तया बिज्याइ हं जु। भगवानपिन्सं आः झी यक्व नं मनूत धाःपिं स्वभाव, गयो स्वभावपिं जुइ ले धकाः धाःसा झी थें ज्याःपिं पृथकजन धकाः धाइके झीपिं। झी पृथकजनपिन्त चाहिँ यक्व नं सु लुमनी ले? धन दुपिं, मखला, व थें नं चाहिँ यक्व नांजाःपिं, अय्‌पिं जुल ला झीत यक्व नं चाहिँ झी आकर्षण जुइ नि खला। जुइ कि मजुइ? आकर्षित जुइ कि मजुइ? बांलाःपिं, नां दुपिं, नांजाःपिं, धन दुपिं, कमाइ दुपिं, मखला। आः थन नं थ्व थासय् नं मन्त्री वइगु दु धाःसा गां दना वइ का। मवइ ला? का जुजु वइगु जुल का धकाः दना मवइ ला? ततां थ्व फलानाम्ह मन्त्री वइगु जुल, उम्ह मन्त्री वइगु जुल, फलानाम्ह चाहिँ तःधिकःम्ह ढिस्काम्ह मनू वइगु जुल धाल ला दना वइ, मथन घर जाय्‌क मनू मदइ ला? वइ कि मवइ? तर बाखं न्यंम्ह धाल ला लाइ मखु नि ला, धाइबलय् जिं धाये चिचिधंगु जस्तो कि झी कम स्तर दुपिन्त जुल ला, झीसं जुल ला छु याइ ले? भतिचा बेवास्ता याइ का। तर भगवान थें ज्याःम्हय्सिगु चित्त गयो चित्त जुइ ले सा? गयो चित्त जुइ धाइबलय् भगवान थें ज्याःम्हय्सिया झन दरिद्रपिन्त लाखे झन उपकार यायेमाः धकाः भगवानपिनिगु चित्त लाखे दरिद्रपिनिगु पाखे यक्व चाहिँ, यक्व धयाः नं जे होस् दरिद्रपिनिगु पाखे चाहिँ करुणा तया बिज्यानाच्वनी हं छु। अले थ्व हे कारणं काश्यप भगवान बुद्धं नं थ्व खँ खंका बिज्याये धुंकूगु दरिद्रम्हय्सिया उलि लय्तानाः चाहिँ बिचरा छम्ह भिक्षुतय्सं भोजन दान याये धकाः चाहिँ वं चाहिँ मछि चाहिँ थाकुक ज्या याना जुल। तर चाहिँ वइत भिक्षु सुं हे लाभ जुइ मखु धकाः भगवान बुद्धं सीकाः आः जि अय्सां वनी धकाः अन गन्धकुटी अन काश्यप भगवान बुद्ध तयार जुया बिज्यानाच्वंगु दु। हला, अले थ्व हे तयार जुया बिज्याये साथमा खने साथमा आः भगवान बुद्ध काश्यप भगवान बुद्ध गन बिज्याइगु जुल? दरिद्रताय् बिज्याइ। व बिज्याइ धकाः चाहिँ व जुइ सातम्ह, व निर्णय जुइ सातम्ह हे अन इन्द्र महाराजया अन आसन क्वानावल। ला क्वानावल। छाय् ले सा अब दरिद्रम्हेस्यागु छेँ धयागु गयो जुया, झुप्पड थें जुइ नि मखु ला। अयो झुप्पड थें न्याम्हेस्यां वं न्ह्याक्व हे कोसिस याःसां भगवान थें न्याम्हेसित जुन उपकार यायेमाः वं वइके क्षमता दइ मखु नि सा। दइ ला? याये फइ मखु, वइके क्षमता दइ मखु, वं याये फइ मखु धकाः व। अले भगवान थें न्याम्हेसित चाहिँ यायेमाःगु उपकार लाभ मजुइबलय् सुत अगौरव जुल ले? सुयु कमजोरी जुइ? स्यू, थ्व संरक्षण यानाच्वंपिं चाहिँ प्यम्ह, मखु ला, चातुर्महाराजिका देवतापिं दु, अथे नं चाहिँ रक्षा यानाच्वंपिं थन चाहिँ इन्द्र महाराजयात तक नं व चाहिँ छु जुयावनी, छु जूवनी ले, छं स्वयाच्वंतले भगवान थें न्याम्हेसित चाहिँ अगौरव जुल धकाः चाहिँ इन्द्र महाराजत नं दोष वनी हजुर। थ्व संसारय् भगवान बुद्ध थें न्यापिं उत्पन्न जुइगु समयय् छुं कारणवश भगवान थें न्याम्हेसित अपमान जुइगु, अगौरव जुइगु, अनुपकार जुइगु अयो छुं अवस्था जू वया चाहिँ जू वल धकाः धाःसा दोष लाखे मनूतय्त मखु, इन्द्र महाराजत तक नं दोष वनी। अले वये ज्या झीसं विभिन्न अवस्थाय् बाखं न्यनातये धुन ला। न्हापाया वर्षय् जि थन बाखं कं वया, छिकपिन्त लुमं ला लुममं ला जि छु बाखं कनागु धकाः? लुमं ला? लुमं ला का। न्हापाया वर्षय् जिं बाखं कनागु छु ले? चिञ्च मानविका, हला? चिञ्च मानविकाया बाखं कनागु जिं न्हापाया वर्षय् ला। अले चिञ्च मानविकां नं चाहिँ भगवान बुद्धत चाहिँ अपमान यावःबलय् इन्द्र महाराज छुं जुयावल नि ला। अब न्यनातये मखु ला। अले भगवान थें न्याम्हेसित अपमान जुइगु अवस्थाय् लाखे चाहिँ अपमान जुइ धकाः चाहिँ इन्द्र महाराजया नं आसन क्वानावल। इन्द्र महाराज छाय् थ्व आसन क्वानावल धकाः स्वःबलय् चाहिँ अन काश्यप भगवान बुद्धयात थ्व महादरिद्रम्हेस्यां छेँय् बिज्याकाः भोजन दान याइन। छुं जुयाः चाहिँ भगवान बुद्ध थें न्याम्हेसित चाहिँ जुइमाःगु उपकार मजुल धकाः धाःसा जितः नं दोष वइ धकाः थःम्हेस्यां सीकाः इन्द्र महाराज थः हे चाहिँ मनूम्हेस्यागु, छम्ह म्हमस्यूम्हेस्यागु भेष कयाः वनाः अन छेँ स्वयाः वनाच्वन। मखु ला, छेँ स्वयाः वनाच्वन। छेँ स्वयाः वनाच्वंबलय् चाहिँ अन व धाधां वनाच्वन, सुयातं ग्वाहालि माः ला, सुयातं ग्वाहालि माः ला धकाः चाहिँ ग्वाहालि सुयातं माः धकाः न्यन्यं वनाच्वंबलय् सुया न्हाय्पनय् थ्यं वन ले? हँ? सुया न्हाय्पनय् थ्यं वन? व हे दरिद्रम्ह कलाःम्हेस्यागु न्हाय्पनय् थ्यं वन। मखु ला, थ्यं वंबलय् चाहिँ, छं ग्वाहालि यायेगु खःसा जि थन थें ग्वाहालि मालाच्वंगु दु, छं ग्वाहालि यायेगु खः ला धकाः वके न्यंबलय् ज्यू, जिं ग्वाहालि याये। तर वं छु धाल ले? ग्वाहालि याःसां जिके ज्याला बीत ज्याला चाहिँ मरु धाल। अले छं छु ज्या याःसा नं मइ धकाः न्यंबलय् खः, थथे भिक्षु छम्हेसित जिं चाहिँ भोजन दान याकेत सना, मखु ला, भोजन दान याकेत सना, तर भोजन दान याकेत कारणं चाहिँ जिपिं दरिद्र जूसां छम्ह भिक्षुतसां भोजन दान याकेत सनागु कारणं जिमि दरिद्र जूगु कारणं यानाः जिमिके ज्याला बीत ज्याला मरु धाल। तर ग्वाहालि चाहिँ माःगु जुल। ओहो, छं तःधं हे ज्या यायेत सन, छं थपाय्धं पुण्य यायेत सन, छाय् व पुण्यया भागी जि नं जुइ मज्यू ला? ज्याला म्वाः जितः, बरु जितः व पुण्यया भाग जि नं जुइ, बरु जिं ग्वाहालि याये धकाः चाहिँ इमि लय्ताल हला। अले व दरिद्रम्ह चाहिँ अन छेँय् वःबलय् चाहिँ अले कन्हय् सुथय् खला, कन्हय् सुथय् जुइ धुंकल, कन्हय् भगवान बिज्याइगु जुइ धुंकल, छ सुथय् न्हापनं वनाः हःत माला हिँ, हःत धाःगु छु ले? साग इत्यादि माला हिँ धाःगु का। भगवान व भिक्षुयात चाहिँ भोजन दान याकेत साग इत्यादि माला हिँ धकाः चाहिँ वं न्हापां इमि खँ ब्याकाच्वन हला। खँ ब्याकाच्वंबलय् कन्हय् चाहिँ आः कन्हय् लागि तयारी यायेमाल नि मखु ला। तयारी यायेमाल। अले तयारी ला सुथय् न्हापनं चाहिँ व दरिद्रम्ह दना वनाः अन खुसि सिथय् चाहिँ हःत माः जुल। हःत मालाः चाहिँ लय्‌लय्‌तानाः मखु ला थौं भिक्षुयात भोजन दान बी खनीगु जुल का धकाः चाहिँ लय्‌लय् लय्‌लय्‌तानाः चाहिँ अन चाहिँ व हः मालाच्वंबलय् अन खुसि न्या लानाच्वंम्ह हला, माझी धकाः धाइ नि मखु ला। माझी धाइ मखु ला, न्या लानाच्वंपिं, न्या लानाः ज्या याइपिं। व माझी चाहिँ ओहो दरिद्र छ तसकं थौं लय्‌ताः थें च्वं। छंगु व सःलि छगू प्रसन्नता जिं तायाच्वना। छु जुयाच्वन, छु जुल धकाः चाहिँ वं नं न्यन। तिजक न्यंबलय् खः, जिं थौं चाहिँ भिक्षु छम्हेसित भोजन दान याये त्यना धकाः वं लय्‌तानाः धाःबलय् खः ला। आः झी दरिद्रपिं छथें झी, आः छपिं थें, मखु ला, दरिद्रपिन्सं धयागु ला भगवान बुद्ध थें न्याःपिन्त, भिक्षुपिन्त सत्कार याये थाकु नि, मखु ला। अले छं दरिद्रम्ह छं छु सत्कार याइ? भन्तेपिं, भिक्षुपिं धकाः धाःपिं, मखु ला, अय् चाहिँ सेठ जुजुपिन्सं सत्कार याकाच्वंपिं, साहु साहु भोजन, मखु ला, प्राप्त जुयाच्वंपिं, छु याये, झीसं याःगु सत्कार छु उपकूल जुइ, अनुकूल जुइ धकाः न्यंबलय् आः छु यायेगु पासा, थःगु क्षमता अनुसारं थःम्हेस्यां फुकथं थुलिसां जिं याये का धकाः चाहिँ वं धाःबलय् का ठीक हे जू, छन्त ग्वाहालि माःसा जिं नं याये का। ज्यू, ग्वाहालि याःगु खःसा जिं नं ग्वाहालि याये का धकाः चाहिँ का छु ग्वाहालि याये धकाः धाःसा, आः जिं थथे न्या लाना हयातयागु दु, छं चाहिँ चिर्कःपिं, तर्कःपिं थथे यानाः छुतय् यानाः मीत अःपुक छं चाहिँ थ्व आः झी छसक वंपिं, छतक वंपिं धयाः छगू कथं झी थुके उल्लेख यानातःगु अनुसारं छगू आः झी चिर्कःपिं जुल ला कम मू वनी, भतिचा बिचय् च्वंपिं जुल ला भतिचा यक्व मू वनी, तर्कःपिं जुल ला छु जुइ ले? अझ यक्व मू वनी। व अनुसारं छं छुतय् यानाः ब्यु का धकाः चाहिँ उत छुतय् याके बिल का। का ज्यू ज्यू, छन्त जिं ग्वाहालि याये का धकाः चाहिँ वं नं ग्वाहालि यानाच्वन। अले ग्वाहालि यायां हे अन चाहिँ मनूत गुलि यक्व वल का, छाय् ले? हाँ? न्या काः वल छाय्? सकस्यां अन भिक्षुपिन्त चाहिँ शाक्क भोजन नकेत छु याये, छु याये जुयाः अन न्या काः वःपिं, व बजारय् वःपिं, उखे वःपिं, दक्व उखे थुखे भिक्षुपिन्त भोजन याके मालाः काः वःपिं नं यक्व दु का हला। अले वय्‌सतय् व छुतय् यायां यायां दक्व हे सिधल का। वं नं काः वल, वं नं काः वल, छक्वलं सिधल का। अले सिधःबलय् ठ्याक्क भिक्षुपिं भिक्षा बिज्याइगु ई जूवःबलय् का का पासा, जि नं वनेगु ई जुयावल धकाः धाःबलय् छंके न्यं दुने न्यात सुं दन ला धकाः धाःबलय् न्यात ला दक्व फुत। आः छु याये ले धकाः धाःबलय् का का जिके जिं थःयात धकाः बांलाःपिं प्यम्ह ह्याउँपिं न्यात जिं अन फी गाः मुयाः फुं त्वपुना तयागु दु। आः छं भिंगु मन तयाः चाहिँ दान यात सं दु का, छं ग्वसाः यंकी धकाः चाहिँ वइत व हे बांलाःपिं प्यम्ह चाहिँ ह्याउँपिं न्यात बियाछ्वःगु जुयाच्वन। अले व नं चाहिँ ब्वाँय् ब्वाँय् वनाः लय्‌तानाः का भद्रे धकाः चाहिँ छं याकनं याकनं दय्‌के माल धकाः वंबलय् अन मेम्ह नं सु दु जुयाच्वन? म्हिगः नापलाःम्ह पासा छम्ह नं दु जुयाच्वन का। सु पासा ले? व पासा सु? हाँ? इन्द्र महाराज। आः सुनां स्यू व इन्द्र महाराज धकाः खला। का छ नं ग्वाहालि याः वयाच्वन का। आः जिं भिक्षु कयाः हये, भिक्षु ब्वना हये, मखु ला? छिपिन्सं चाहिँ थ्व बांलाक शाक्क दय्‌कि नि। भिक्षुपिन्त झीसं बांलाक संग्रह यायेमाः धकाः चाहिँ अन ज्या वनाः व चाहिँ तसकं तयार जुयाः लय्‌तानाः अन व्यवस्थापक दुथाय् हानं नापलाः वन। नापलाः वंबलय् चाहिँ का जितः भाग तयातःम्ह भिक्षु छम्ह जितः व्यवस्था यानाबी माली का धाःबलय् आः ठ्याक्क ठ्याक्क भ्वं स्वःबलय् का छंगु म्ह ला जिं ल्वःमनाच्वन धकाः चाहिँ माला स्वःबलय् वया भागय् थ्यंबलय् लिस्टय् मरु। अथे मरु धाये साथं छं थ्व छु धयागु पासा? जितः ला व च्वाम्मि स्वंपति भालां प्वाथय् सू थें जुल। जि चाहिँ थथे दरिद्रम्ह, छं हे चाहिँ जितः उक्सय् यानाः मखु ला, न्हापा नं बिया मवः, आःसां बीमाः धकाः छंगु हे कारणं यानाः जिं चाहिँ ज्या यानाःसां छम्ह भिक्षुयात जिं भोजन दान याये धकाः जिमि कलाः उलिमछि चाहिँ ज्या यानाः कमय् यानाः हयाः दक्वं तयार यानाः छं मरु धायेगु ला धकाः चाहिँ बाली तले तले आः ख्वख्वं जितः छम्हसां लाभ याका ब्यु धकाः चाहिँ हाला जुल। हाला जूबलय् मेपिन्सं नं वयाः छु जुल, छु जुल धकाः न्यंबलय् जूगु घटना कःबलय् का आः छं मखु हे यात का बिचरा मखु ला। अयो दरिद्रम्हेस्यां अयो इच्छा याये धुंकूम्हेसित हे छं चाहिँ अथे मखु हे तलं हे नाश यात का धकाः चाहिँ धाःबलय् व व्यवस्थापनं भतिचा मछासे च्वन। मछासे च्वनाः चाहिँ वं दरिद्रयात छु धाल? का छं आमछि धाये जुइ मते पासा। छं आमछि धानाः जितः तसकं हे अपमान जुइगु जुल। मखु ला, छं आमछि हाला जुइ मते। भगवान थें न्याम्हेस्यां धयागु दरिद्रपिन्त नं करुणा तयाच्वनी। छं अन भगवान बुद्ध बिज्यानाच्वंगु गन्धकुटी, अन भगवान बुद्धया गन्धकुटी पिने अन जुजुपिं, सेनापतिपिं, मन्त्रीपिं भगवान बुद्ध पिहां बिज्याये धुंकाः भगवान बुद्धयात चाहिँ प्रार्थना यानाः थः महलय् बिज्याकि धकाः पियाच्वंगु दु। छ नं हुँ। भगवान थें न्यापिन्सं धयागु दरिद्रपिन्त उपकार याइ धकाः चाहिँ वइत चाहिँ सवाः बियाः छं आमछि धयाः जितः अपमान याये मते, नाश याये मते धकाः चाहिँ वइत हय्‌काः अन गन्धकुटी चाहिँ छ्वय्‌के बिल, छ्वया छ्वल खला। छ्वःबलय् व नं का आश तयाः, मनय् चाहिँ तःधं आश तयाः चाहिँ गन्धकुटी स्वया वन। गन्धकुटी स्वयाबलय् अन धात्थें खः का, जुजु नं, मन्त्रीपिं नं, सेनापतिपिं नं भगवान बुद्ध पिहां बिज्याइ। अले भगवान बुद्धयात प्रार्थना यानाः थः महलय् चाहिँ भोजन दान बीत चाहिँ इच्छा यानाच्वंपिं दु जुयाच्वन। अले व दरिद्रम्ह वःबलय् सकस्यां स्वल का। आः गुलिं गुलिं झी विहार विहारय् धयागु गुलिं गुलिं चाहिँ भन्तेपिन्त भोजन लाभ जुइबलय् बाकी दुगु अप्वः जू जुयाच्वनी फुनि ला। अले व गुलिं गुलिं चाहिँ अप्वः जू व नवइपिं नं दयाच्वनी हजुर। आः झी नं श्रीलंकाय् आखः ब्वनागु खला, श्रीलंकाय् जिमिगु विहारय् नं। अले मनूतय्सं चाहिँ थःत मयःपिं खिचात, भौचात दक्व विहारय् वया हइगु का। छाय्? विहारय् ला नयेगु यक्व दइ धकाः खिचात, भौचात दक्व दक्व हे वया हइगु का। अले हानं व नये मखंपिं विहारय् वयाः नयेगु दु ला धकाः स्वइपिं ला अलग हे दनि का हानं। वयाच्वनी का न्ह्याबलें। अले जिमि भन्ते चाहिँ जस माया वं जुयाः न्ह्याबलें नं व भोजन मगाःसां नं भचा सुं जुयाः निम्ह स्वम्ह वःसा इमित नं नयेत मरु धाये म्वाय्क न्ह्याबलें जिमित चाहिँ भोजन हइगुपट्टि मगाःसा थु धकाः थुइका तइ जु। आः जिमिसं मथूसां गुलिं गुलिं मस्तय्सं थुया तइ। सुं जुयाः मनूत छम्ह निम्हसां नयेत वइबलय् मरु धायेमाल ला जिमि भन्ते चाहिँ मछाः का। व नवइपिन्त नके मखन ला जिमि भन्ते, तःधिकःम्ह भन्ते चाहिँ भतिचा सुख मदय्काच्वनी जु। अले वया जुयाः न्ह्याबलें अप्वः अप्वः हे दय्का तइ का। बरु ल्यंसा व खिचा भौचातय्त नकाः सिं याइ मला, तर न्ह्याबलें अप्वः तया तइ। छाय् ले? विहारय् जुल ला वया नं च्वनी का हानं। न्ह्याबलें धाइ मला, छम्ह निम्ह, छम्ह निम्ह सु वइ, सु वइ। न्ह्याम्हसां छम्ह वयाच्वनी जु। अले वयाच्वंसां वयात चाहिँ सुखपूर्वकं हे नकाछ्वयेगु चलन दु का। जिमिगु अन लंकाय् विहारय् नं ला। अथे हे अन विहारय् नं न्हापांनिसें थ्व आजक मखु कि भगवान बुद्धपिनिगु पालय् निसें ला, अन काश्यप भगवान बुद्धया पालय् नं अथे हे विहारय् चाहिँ गुलिं गुलिं भन्तेपिन्त गुलिं गुलिं मनूतय्सं यक्व श्रद्धा तयाः चाहिँ अप्वः अप्वः दान बियाहनी ला। आः झी हे जूसां नं भन्तेपिं छेँय् बिज्याइगुलिं गाते या गाते धाःसा छपैं नं कयाबिज्याहुँ भन्ते, नये पितय् या, नये पितय् धकाः माया वनाः झी अप्वः अप्वः तइ कि मतइ ले? अले छिकपिन्सं अप्वः अप्वः तइ ले, अले भन्तेपिनि अले यक्व नयाः अले इसि इसि च्वंकाच्वनेमाली गुलिं। आः भुइ काये धुंकाः हानं वांछ्वये नं मं दइ मखु। वांछ्वल ला नं स्व, वांछ्वल भन्तेपिन्सं जुयाः नं वांछ्वया वन का, नसा वांछ्वया वन का धाइ धकाः जिमि नं गुलिं गुलिं मछाः चाइ। अले व मेसां नं गुलिं गुलिं मखु ला, अले इसि इसि जिक नये, अले विहारय् वनाः पाः इसि इसि जिक अले च्वनाच्वनेमाली। आः झी मनूतय् गुलिं गुलिं श्रद्धा दया, श्रद्धा बिलिबिलि गयाच्वनी, अले अप्वः अप्वः बियाहनी खला। व हे कथं भन्तेपिन्त नं अप्वः अप्वः बियाहइबलय् अप्वः जूगुपतिं गुलिं गुलिं दरिद्रपिं वयाः नवइपिं नं दुगु जुयाच्वन का। अले व दरिद्रम्ह नं व विहारय् वयाच्वंबलय् जुजुपिन्सं, सेनापतिपिन्सं छु धाल ले? ए, आसि, आसि, दरिद्रम्ह छ गन वनेत्यना? भोजन ई मत्यःनि, भोजन ई मत्यःनि, छ आसि हथाय् चाये मते धकाः चाहिँ धाल। इमिसं चाहिँ छु नियतं धाःगु ले? थ्व दरिद्रम्ह चाहिँ छु यायेत वःम्ह थें च्वं इमित? ल्यंपति चाहिँ नयेत वःम्ह जुइ का धकाः बिचाः यानाच्वन खला। तर इमिसं छु धाःगु ले? भोजन ई मत्यःनि धकाः जिं नं स्यू। जिं नं स्यू। जि भगवान दर्शन याये वयागु का धकाः छुं नं मधासे ति जक अन गन्धकुटी, भगवान बुद्ध च्वना बिज्याःगु गन्धकुटी न्ह्यःने बिज्यानाः, भो शास्ता, जितः थौं उपकार याना बिज्याहुँ। जिं भिक्षुयात भोजन दान याये धकाः चाहिँ जिं इच्छा याना, तर जितः सुं हे भिक्षुपिं लाभ मजू, छपिंसं भोजन बिज्याहुँ धकाः चाहिँ सः बियाबिल हला। तर काश्यप भगवान बुद्धं नं न्हापां हे सीका बिज्याये धुंकल। मखु ला? न्हापां हे ध्यानं सीका बिज्याये धुंकल। काश्यप भगवान बुद्ध सुत पियाच्वं ले? व हे दरिद्रयात पियाच्वंगु जुयाच्वन। मखु ला? अले दरिद्रम्ह वये साय्‌तम्ह ति जक भगवान बुद्धं चाहिँ थःगु गन्धकुटिं लुखा चाय्‌काः व थःगु पात्र चाहिँ सुइ ल्हातिइ तयाबिल ले? व दरिद्रम्हय्‌सिगु ल्हातिइ तयाबिल का। व दरिद्रया ल्हातिइ पात्र तयाबी साय्‌तम्ह वये थुलि लय्‌तावल कि, थुलि लय्‌तावल कि, वयात ला छु अनुभव जुल, छु महसुस जुल, जितः ला थ्व चक्रवर्तीया मुकुट, मखु ला, सिपय् चाहिँ छ्यनय् तयाब्यू थें वयात लय्‌तावल जु। आः उयो आश तयावःम्ह भगवान बुद्ध थें न्याम्हय्‌सिगु पात्र ल्हातिइ काये खंबलय् ला चक्रवर्ती जुजुया श्रीपेच लाभ जू थें वयात महसुस जुल खला। अले वया लय्‌लय्‌तानाः चाहिँ का भगवान बुद्ध बिज्याःगु जुल धकाः चाहिँ न्ह्यः न्ह्यः वंबलय् जुजुपिं नं त्वाः स्वयाच्वन, राजकुमारपिं नं वं वयो, वं वयो ख्वाः स्वयाच्वन। सेनापति दक्व मन्त्रीपिं चाहिँ अन भगवान बुद्ध पिहां बिज्याइ, अले चाहिँ प्रार्थना यानाः चाहिँ बिज्याकि धकाः च्वनाच्वंपिं ला व दरिद्र मेस्यु चाहिँ ल्हातिइ पात्र तौ खनाः वं वयु ख्वाः स्वयाः टिल्ल जुयाः स्वयाच्वन बा। अले चाहिँ थ्व दरिद्र मेसित छाय् भगवानं पात्र ब्यू? थ्व दरिद्र मेस्यु छु हैसियत दु? भगवान हे न्याम्हेसित उपकार यायेगु मखु ला धकाः चाहिँ अले लिक्क वःबलय्, ए दरिद्रम्ह, छन्त आम पात्र छु यायेत? बरु जिं छिमित थुलि सम्पत्ति बी, थुलि बी, थ्व बी, व बी धकाः हेय्काः चाहिँ व पात्र थःगु थःके कायेत चाहिँ जुजुपिं मन्त्रीपिन्सं चाहिँ कुतः यात। आः व भगवान थें न्याम्हेस्यां सुइत नं चाहिँ याना ब्यूगु पात्र धयागु सुइके नं, सुयां नं व याना बी धुंगु पात्र कायेगु क्षमता दइ मखु हजुर। यदि व दान बीम्हेस्यां धात्थें दान बी धकाः इच्छा याये धुंकूगु जूसा, चाहे व न्ह्याम्ह दरिद्रम्ह जूसां, न्ह्याम्ह वःसां नं भगवान बुद्ध थें न्याम्हेसिनं ल्हातय् तया बी धुंकूगु पात्र धयागु मेपिन्सं कायेगु, सुइके नं कायेगु क्षमता मरु हजुर। अले जुजुपिन्सं, मन्त्रीपिन्सं अनेकं वइत चाहिँ हेय्कयाः मला, छन्त छु यायेत, छन्त सम्पत्ति बी, छन्त व बी, थ्व बी धकाः न्ह्याक्व हे लोभ क्यंसां नं जितः सम्पत्ति माःगु मरु। थौं जि भगवान बुद्ध थें न्याम्हेसित भोजन दान बीत सं थ्व थें तःधंगु भाग्य जितः मेगु दइ मखु धकाः सुयागु हे खँ मन्यंसे भगवान बुद्धयात चाहिँ छेँय् बिज्याकेगु हे वं निर्णय यानाः भगवान बुद्धयात न्ह्यः न्ह्यः बिज्याकाः चाहिँ थः नं न्ह्यः न्ह्यः वनाः भगवान बुद्धयात बिज्याकेगु जुयाच्वन। अले व हे अवस्थाय् जुजुपिन्सं छु बिचाः यात धकाः धाःसा, आः थ्व दरिद्रम्हेस्यां भगवान थें न्याम्हेसित गुलि भोजन दान याये फइ? थ्वं दान ब्यूगु भोजनं ला भगवान थें न्याम्हेसिगु प्वाः नं जाइ मखु जुइ। बरु वं चाहिँ भगवानत छुं दान याये धुंकाः भगवानत हानं जिमिसं बरु चाहिँ उपस्थान याये माली का धकाः ल्यूल्यू हे वन। ल्यूल्यू हे वन। अले ल्यूल्यू वंबलय् आः भगवान बुद्ध अन व दरिद्रम्हेसिगु मखु ला, आः झुपडी धायेगु ला छेँ धायेगु ला थ्यंबलय् आः व झुपडी ला चाहिँ वयागु छेँ ला चाहिँ लुखा चिहाकः जुयाच्वन का। लुखा चाहिँ चिधं जुयाच्वन। आः झी न्हापा न्हापा छेँ नं, झीगु पुलांगु छेँ नं गय् लुखा गय् जुइ? अले छ्यं क्वस्या वनेमाः कि म्वाः ले सा? माः हला। छ्यं क्वस्या वनेमाः। तर भगवान बुद्धपिनिगु पुण्य, थ्व पुण्य दयाच्वनी कि मला, उकियात छु धाइ, बांलाक बियावःगु दान हं। बांलाक बियावःगु दान धाःगु छु ले थन? दान पारमिता धाःगु का। भगवान बुद्धपिनिगु दान पारमिता धयागु तसकं तसकं हे पहलायाच्वनी हजुर। छाय् दान पारमिता, दान उपपारमिता, दान परमत्थ पारमिता। व हे जुयाः बांलाक दान बियावःगु कारणं यानाः भगवान बुद्धपिं थें न्याःपिं धयागु गुबलें नं गनं नं क्वस्या बिज्याइ मखु हं। छुं ज्या अय् अवस्था वःसा कि त धरती माता हे थाहां वइ कि मखुसा चाहिँ व थाय् हे च्वय् वनी हजुर, तजा जुया वनी हं। अले वया अनुसारं वया छेँय् थ्यंबलय् धात्थें हे भगवान बुद्ध ला क्वः हे सी म्वाय्क वइगु लुखा हे तःधं जुयावः थें जुयावल का। जुयावःबलय् भगवान बुद्धयात मखु ला, अन इन्द्र महाराज जुन भेष कयाः वयाच्वंगु दु नि, वं चाहिँ अन भगवान बुद्धयात बांलाक आसन दय्कातयेगु का। हला, आः वया यायेत वःम्ह जुल नि सा। बांलाक आसन तयार यानाः वं हःपति, मखु ला, व हः, अथे नं चाहिँ न्यायो रस दय्काः इत्यादि सक्क भोजन दय्काः तयार यानातये धुंकल का। अले जुजुपिन्सं नं स्वल का, थ्वं छु उपकार याइ धकाः स्वयाच्वंबलय् व दय्कातःपति व थल जुन त्वपुनातःगु दु नि, व त्वपुनातःगु छकः जक लिकाये सायद मया, थुलि बास वल कि, थुलि बास वल कि गांभर हे चाहिँ व अन्नयागु बास थ्यं वन हजुर। आः सुनां दय्कूम्ह सु? सुनां दय्कू? इन्द्र महाराजां दय्कू जुल। मला, इन्द्र महाराजां दय्कूपति नसा धयागु झीसं दय्कू थें जुइ ला? अले अय् जूबलय् व जुजुपिं हे अलमलय् जुल, अचम्म जुल। ओहो, थ्व दरिद्रम्हेस्यां छु दान याइ धकाः जिमिसं झन दान याये धुंकाः चाहिँ हानं छकः उपस्थान याये धकाः जिपिं वयाः ला थज्याःगु नसा ला जिमिसं हे आःतक नये मखंनि हजुर। थुलि नस्वाः वःगु नसा। थपाय्‌चा नस्वाः वःगु नसा थुलि तक चाहिँ नस्वाः वइबलय् झी आपति नस्वाः वइबलय् मखु ला, ई घुरघुर घुरघुर जुइ नि, जुइ कि मजुइ? म्हुतुइ वइ कि मवइ? हां? आः झी पाउँ यःपिन्त पाउँ जक नाकासां नं म्हुतुइ ई वइ नि ला? वइ कि मवइ? अथे जुजुपिं हे छक्क जुल हजुर। छक्क जुयाः चाहिँ का म्वाल, आः जिमिसं उपस्थान याये थौं खनी मखुत धकाः चाहिँ इपिं लिहां वन। अले लिहां वनाः भगवान बुद्धयात चाहिँ तसकं लय्तानाः निम्हय्सियां थ्व भोजन दान यानाः उपस्थान याःगु जुल का। अले उपस्थान यानाः चाहिँ अन इन्द्र महाराजं मला व पासाम्हय्सियां चाहिँ संकेत बिल, छ भगवान नाप भगवान लिसे लिसे हुँ, पात्र जुनाः भगवान लिसे लिसे हुँ धकाः चाहिँ छ्वल। अले भगवान बिज्याये धुंकाः व नं लिसे लिसे वन। अले दान बी सिधये धुंकाः अले व इन्द्र महाराजं अन छेँय् धाःसां पिहां वयाः छकः आकाशय् छु स्वः, व छेँय् ला चाहिँ सप्तरत्न बुयावल। हला? सप्तरत्न बुया वया, थुलि बुया वल कि व छेँय् च्वनेथाय् मरं हजुर। छेँय् च्वनेथाय् मरयाः चाहिँ व कलाःपट्टि थः मस्त नं ब्वनाः पिने वयाः स्वयाच्वन, छु जू थ्व धकाः। अले इन्द्र महाराज नं थःगु भुवनय् लिहां वन मला। अले व कलाःम्ह व काय्म्ह पिने च्वनाः स्वयाच्वन, छु जू थ्व धकाः। अले चाहिँ व दरिद्रम्ह चाहिँ छेँय् लिहां वःबलय् ला छिमि छाय् पिने च्वनाच्वनागु धकाः न्यंबलय् झीगु छेँय् ला सप्तरत्न बुया वया च्वनेथाय् हे मन्त धकाः धाःबलय्, ओहो, भगवान थें न्याम्हसित दान याःगु पुण्य आःया आः हे दत का धकाः चाहिँ अले हानं जुजुथाय् वनाः जुजुत वनाः धाः वन का, जिमिगु छेँय् थें सप्तरत्न बुया वःगु दु, का बिज्याहुँ धकाः धाः वन का। छाय् जुइ? आः झी नं छेँय् कन्हय् सय् निदान लुया वल ला, सुया हक जुइ? हां? सुया हक जुइ? सरकारया हक जू नि का। व स्यू मखु ला व? व नियम आःनिसें दुगु नियम मखु, न्हापांनिसें व हे नियम का। गनं नं झीत छुं नं प्रकारयागु तसकं मू वंपति निधान इत्यादि लुयावल धकाः धाःसा व निधानया प्रथम हकदार चाहिँ सु जुइ हं? सरकार अथवा जुजु जुइ हं जो। अले उके छुं प्रतिशत जक लुया वःम्ह मस्त दइ का। अब स्यू कि मस्यू व? कन्हय् हानं छिकपिन्त नं थौं बाखं न्यनाः कन्हय् कंस हानं लुया वःसा, ए, लुया वल धकाः हानं सुचुका तयाः तये, ज्वं वइ हानं छिकपिन्त। हला, हानं ज्वं वयाच्वनी। व आग्रह यायेमाः, हे लुया वल धकाः अले उके छुं प्रतिशत दइ का छिकपिन्त, दक्वं दइ मखु का। व चाहिँ आः नं नियम, न्हापा नं नियम का। अले व नं वनाः चाहिँ सुत धाः वने, जुजुत वनाः धाः वन का। जुजुत वनाः धाःबलय् छु जुल धकाः धाःबलय् थें जिगु छेँय् थें सप्तरत्न बुया वल, का बिज्याहुँ धकाः धाःबलय् चाहिँ, हेत चाहिँ अन गारा छ्वल का ला, रथ छ्वयाबिल का। अले रथ छ्वयाहल, रथय् अन सप्तरत्न मला, व छेँय् दुगुपति दक्व सप्तरत्न मुंका हयाः राजदरबारय् आँगनय् तयाः चाहिँ छद्वँ याःबलय् ला छद्वँ हे जुल का। अले छद्वँ हे जुयाः चाहिँ अले दक्वं सेठपिन्त सःतल का। अन व नगरय् गुलि नं दुपिं सेठपिन्त सःताः का, थुलि तक सम्पत्ति दुपिं सेठपिं सुं दु ला धकाः न्यंबलय् सुं हे मरु जुयाच्वन। उलि धन का। आः छु याये जुल, छु याये माल ले धकाः धाःबलय् अय्सा व दरिद्रम्हय्सित आः सेठया पद बीमाल धकाः चाहिँ जुजुं छु धाल ले? छं भगवान थें न्याम्हय्सित, भगवान बुद्ध थें न्याम्हय्सित दान बिया दुगुपति सप्तरत्न जिमित ज्या वइ मखु, दक्वं छं हे का धकाः चाहिँ वइत दक्वं कयाः न्हापा पुलांम्ह मला मरयावने धुंकूम्ह छम्ह सेठयागु जग्गा दुगु थासय् का छ अन च्वनाः चाहिँ छगू महल दय्काः च्वँ धकाः व थाय् नं जुजुं चाहिँ घोषणा बिल का। का ज्यू का धकाः तयाः यंकाः अन चाहिँ घाँय् चानाः मखु ला झार इत्यादि चानाः चाहिँ अन चाहिँ छेँ दय्के धकाः गां म्हुयाच्वंबलय् हानं अन मेगु नं पुलांगु निधान नं लुयावल। निधान नं लुयावल। निधान लुयावये धुंकाः व नं जुजुयात जानकारी ब्यूबलय् जुजुं धाल ले, छंगु पुण्य यानाः हे लुयावः, छं हे का धकाः चाहिँ व नं दक्वं वइत बिल हला। अले व हे थासय् चाहिँ तःधंगु महल दय्काः वं चाहिँ 7 न्हु तक भगवान बुद्ध लगायत 20000 भिक्षुपिन्त चाहिँ तःधंक भोजन दान यानाः इत्यादि थःगु जीवनकालभर हे दान पुण्य यानाः जीवन बिते यानाः अन चाहिँ मरया वनाः झी त्रयस्त्रिंश देवलोकय् वनाः जन्म काःवं जुयाच्वन का। खला? आः सिमरनि आसे, बच्छि जक सिरल। अझ बच्छि दनि। पण्डित श्रामणेर ला नां हे मकय्‌नि जिं। वल्ला, ना वल्ला। आः जितः छाय् छाय् मस्यू, न्ह्याबलें तताःखः बाखं जक हे लाइ। छाय् छाय् मस्यू। न्ह्याथाय् बाखं कं वंसां विषय बिल्लाय् न्ह्याबलें ताःखः बाखं लाइ का। मखु ला? अले वय् जुयाः बच्छि जक सिधल का नकतिनि। आः 33 देवलोकय् वनाः जन्म काः वन। का, आः जन्म काः वन, जन्म काः वने धुंकाः छगू बुद्धोत्पत्ति तक, मखु ला, काश्यप भगवान बुद्धयागु बुद्ध शासन दतले, मखु ला, अनं लिपा मेम्ह बुद्ध, झी भगवान बुद्ध जन्म मजूतले चाहिँ अन हे देव सुख भोग यानाच्वंगु जुयाच्वन का। अले झी भगवान बुद्धयागु इलय् आः नकतिनि अन शाक्य मुनि भगवान बुद्धयागु आः समय वल। न्हाचः तक सुयागु समय ले? काश्यप भगवान बुद्धयागु समय का। आः झी शाक्य मुनि भगवान बुद्ध, गौतम भगवान बुद्धयागु इलय् अन 33 देवलोकं च्युत जुया वयाः झी सारिपुत्र धकाः धाःम्ह धर्म सेनापति, धर्मया नं सेनापति ला, अले नं चाहिँ भगवान बुद्धया जव ला। वसपोल भन्तेयागु उपस्थायकपिनिगु छगू परिवारय् व चाहिँ अन वनाः छम्ह उपस्थायिकायागु गर्भय् चाहिँ बास काःगु जुयाच्वन। अले बास काः वये धुंकाः चाहिँ व झी गर्भ बास काः वये धुंकाः गुबलें गुबलें व मांम्हेसित चाहिँ व दोहल दुःख धकाः उत्पन्न जुइ नि ला। दोहल दुःख धकाः धाइ, स्यू ला? मस्यू ला? व प्वाथय् दुपिं मांपिन्त गुबलें गुबलें छु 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 इच्छा वइ नि। हँ? नयेगु इत्यादि गयो इच्छा वइ, हला? गुबलें बांलाः नं वइ, गुबलें बांमलाः नं वइ का, हला? अले व मांम्हेसित चाहिँ, व जुन बास काःम्ह व मांम्हेसित गयो इच्छा वल ले धकाः धाःसा, सारिपुत्र भन्ते लगायत 500पिं भिक्षुपिं थः छेँय् बिज्याकाः, व थें नं चीवर धार, मला, चीवर थें न्याःगु वस्त्रं पुनाः, व भन्तेपिनिगु सिथय्, अन्तिमय् सिथय् च्वनाः, कुनाय् च्वनाः, व भिक्षुपिन्त व ह्याउँस्वं न्यायागु रस नाप भोजन दान यानाः, व ल्यंपति भिक्षुपिनिगु चिपगु भोजन नयेगु इच्छा वल। द्वल दुःख, अयो, द्वल दुःख उत्पन्न जुल। अले व द्वल दुःख उत्पन्न जुइ धुंकाः चाहिँ वं मांम्हेसित धाःबलय्, का ज्यू, छंके या बांलाःगु इच्छा वःगु जुइमाः का धकाः मांपिन्सं नं, वइ परिवारपिन्सं नं छु यात ले, सारिपुत्र भन्ते लगायत 500पिं भिक्षुपिं थः छेँय् बिज्याकाः थः नकतिनि चाहिँ मचा गर्भय् च्वंम्ह थः भौम्हेसित चाहिँ चीवर थें न्याःगु काषाय वस्त्रं पुंकाः व भिक्षुपिनिगु अन्तिमय् कुनाय् सिथय् तयाः, अले भिक्षुपिन्सं नयाः ल्यंगु छुं छुं चिपा भाग चाहिँ वइत नकिबलय् चिनि, हला, व नं गयो भोजन, ह्याउँस्वं न्यायो रस तयाः दय्कातःगु भोजन। अले व नये धुंकाः तिनि वइगु द्वल चाहिँ इच्छा पूरा जुल हँ जु, तःधंगु इच्छा पूवन, हला। अले इच्छा पूवने धुंकाः छुं समय लिपा चाहिँ व मचा जन्म काल का। अले जन्म काःबलय् इपिं चाहिँ सु ले, थ्व परिवारपिं सु जुल, सारिपुत्र भन्तेयागु सेवा याइपिं धकाः इपिं झी दृढता रूपं सारिपुत्र भन्तेयात सेवा यानाच्वंपिं का। अले वया अनुसारं चाहिँ सारिपुत्र भन्तेयात चाहिँ छेँय् बिज्याकाः, का छपिनि न्हूम्ह सेवक जन्म जुल, न्हूम्ह सेवकयात चाहिँ आशीर्वाद बिया बिज्याहुँ, नां छुया बिज्याहुँ धकाः धाःबलय् अले सारिपुत्र भन्तें नं, आः छिमि न्हूम्ह बूम्ह काय् मचायात छु नां तःसा उचित जुइ थें च्वं ले धकाः न्यंबलय् मांम्हेस्यां छु जवाफ बिल ले? थ्व मचा जिमि प्वाथय् जन्म काः वःबलय् नासें, बास काः वःबलय् नासें छेँय् च्वनाच्वंपिं, ज्या यानाच्वंपिं मूर्खतय् पण्डित जुयावल हँ। मला, ज्ञान मरुपिं हे ज्ञान दयावल हँ। खँ मसःपिं हे खँ सयावल हँ, ज्या मसःपिं हे ज्या सयावल हँ। अथे मला, बालपिं धाःगु अज्ञानीपिं, अज्ञानीपिं हे पण्डित जुयावल धाःबलय् का, अय्सा थ्व मचाया नां आः पण्डित हे जुइगु जुल का धकाः चाहिँ वइत छु नां तल ले? जन्म जूबलय् पण्डित का। आः मेपिं पण्डित जुइत गुलि आखः ब्वनेमाः, गुलि सय्के सीके यायेमाः मखु ला। तर थ्व मचा चाहिँ जन्म जूबलय् नासें छु नां तयाः जन्म काः वल ले? पण्डित धकाः नां काः वल खला। आः तिनि छिकपिन्सं सिल मखु ला, छाय् पण्डित श्रामणेर धाःगु धकाः सिल मखु ला। आः तिनि बल्ल पण्डित श्रामणेरया कथा वल खला। अले पण्डित श्रामणेर जन्म जुइ, थ्व पण्डित थ्व मचा जन्म जुइ धुंकाः चाहिँ, जन्म जुयाः चाहिँ छु मखु ला, मांम्हेस्यां छु मतिइ तल ले धकाः धाःसा, जिमि काय् यक्व हे भाग्यमानी। प्वाथय् वःबलय् निसें जि भोजन दान याकेगु इच्छा वल। व थें नं चाहिँ बारम्बार जिं भोजन दान याये धकाः इच्छा ततःबलय् हे भिक्षुपिं नं लाभ जुयाच्वन। सारिपुत्र भन्ते नं झीत चाहिँ उपस्थान याना बिज्यानाच्वन, उपकार याना बिज्यानाच्वन। वया जुयाः थ्व मचायागु जिं मन स्यंके मखु, थ्व मचायात चाहिँ जिं नुगः स्याकेगु ज्या याये मखु धकाः चाहिँ मांम्हेस्यां चाहिँ ठान यात। ठान यानाः चाहिँ व मचायात उकथं हे हुर्के यात। हुर्के यायां 7 दँ दुबलय्, 7 वर्ष दुबलय् चाहिँ व मचाया छु इच्छा वल ले धकाः धाःसा, जि नं चाहिँ आः सारिपुत्र भन्ते लिसे लिसे वनाः जि नं प्रव्रजित जूवने माली का धकाः व 7 दँ दुबलय् हे व मचायात छु इच्छा वल ले? प्रव्रजित जुइगु इच्छा वल का। अले इच्छा वयाः मांम्हेसित कं वंबलय् मांम्हेस्यां छु ठाने यानातःगु ले? जिमि मचायागु मन स्यंके मखु, वयागु इच्छा जिं चाहिँ पूरे याये मखु धकाः दृढता कयाच्वंम्ह जुल नि, अधिष्ठान यानाच्वंम्ह जुल नि, मखु ला? अले वया जुयाः ज्यू का, छं बांलाः हे मनय् तल का धकाः चाहिँ वया मांम्हेस्यां लय्तानाः खला, बांलाक सकसित सःताः सक्क भ्वय् नकाः का, आः अन्तिमगु गुलि नं यायेमाःगु, थः काय् मचायात यायेमाःगु दक्वं सत्कार यानाः 7 न्हु दुखुन्हु चाहिँ सारिपुत्र भन्ते बिज्यानाच्वंगु थासय् बिज्यानाः का, छपिनि सेवक, छपिनि पुत्र जूवल, छपिनि चाहिँ शिष्य जुइगु जुल, स्वीकार याना बिज्याहुँ धकाः चाहिँ सारिपुत्र भन्तेत चाहिँ लःल्हाः वन। अले सारिपुत्र भन्ते नं न्हापां न्यन मचायाके, भिक्षु जुइ ला अःपु मजूनि, थय् थय् नियम पालन यायेमाः। आः झी नं ऋषिनि जू वयाच्वन। छेँय् थें ला, छेँय् थें झी थन याउँसे च्वं ला? याउँसे मेगु कथं मानसिक रूपं ला याउँसे च्वनी। तर छेँय् थें यःयःति सनं नं मजिल थन। खः कि मखु ले? छेँय् जूसा थः छु याये मं दु याना जुइ। खः कि मखु ले? थन ला यःयःति ला याये दइ मखु। गुरुमांनं छु नियम बियातःगु दु, व नियमय् ला च्वने माल। हां? थः मं मरुसां, ज्यूसां, मज्यूसां, मखु ला, आः गुरुमांनं मखु ला छिकपिन्त याके हे मखु। मज्यू ला याके हे मखु। तर नं छगू निगू गुलिं गुलिं झी ज्या याये मं दयाच्वनी मखु। झी छेँय् स्वतन्त्र याउँक मखु ला, च्वनाच्वंपिं बिहारय् ला झीसं धाःथें जुइ मखु। मं मदये नं फुनि गुबलें गुबलें ला। थाकु नं चाये फु गुबलें गुबलें। आः मन लय्ताः वइ ला द हे दु नि सा। बिहारय् वयाः मन लय्ताः मवइ ला जुइ मखु, तर झी कर्म यायेगु कथं, मखु ला, कार्मिक झीगु जुन दायित्व कथं चाहिँ बिहारय् अथवा श्रमण धर्म पालन याइबलय् चाहिँ थः यःथें ला याये दइ मखु नि सा। खः, वया जुयाः आः मचा, नकतिनि 7 दँ दुम्ह मचा। आः मचापिं धइपिं ला छु गय् उमेर ले व? म्हितीगु उमेर का, सना जुइ उमेर का, मखु ला, हाला जुइ उमेर का, प्याखं ल्हुयाः, मखु ला, चाःहिलाः नयेगु, साक्क नयेगु उमेर का। अय् उमेरय् थ्व श्रमण धर्म पालन यायेगु धइगु ला अःपु मजूनि। अःपु ला? ल्याय्म्हपिन्त ला थाकु, झी वर्ष वंपिन्त ला थाकु, झन मस्तय्त ला झन थाकु का। आः जिपिं नं मचाबलय् निसें भिक्षु जुइगु जुयाः, श्रामणेर जुयाः जिमिसं नं स्यू का। पिने चीवर पुनातःसां दुने भिक्षु जुइ थाकु। मखु ला? पिने थ्व चीवर वस्त्र पूसां दुने भिक्षु जुइ तसकं थाकु। आः जिमिसं नं स्यू का, मखु ला? अले गुबलें गुबलें मनूतय् ब्वः नं नयातयागु दु मचाबलय्। चीवर पुनाः नं सना जुइ धकाः ब्वः नं नयातयागु दु। खः, थाकु नि सा, अःपु मजू। पिने चीवर पूसां दुने भिक्षु जुइ तसकं हे थाकु। अले न्यन व श्रामणेरके, छं धात्थें श्रमण धर्म निभाय् याये फइ ला धकाः न्यंबलय् छपिन्सं छु आज्ञा याना बिज्याइ, जिं व यायेत तयार। जि न्ह्याः, जि मं दु, जि इच्छा दु, छपिन्सं छु धया बिज्यात ला जिं व हे याये धकाः धाःबलय् का, अय्सा चाहिँ छ प्रसन्न मन दुम्ह खः, छन्त जिं स्वीकार याये धकाः चाहिँ अले व पण्डितयात चाहिँ स्वीकार यानाः वयात श्रामणेर यानाबिल। नां छु जुल आः? पण्डित श्रामणेर। नकतिनि विषय अन्तर्गत नां वल का ला, पण्डित श्रामणेर। अले पण्डित श्रामणेर चाहिँ श्रामणेरी जुइ धुंकाः वइ मांम्हेस्या चाहिँ न्हय्‌न्हु तक बिहारय् हे चाहिँ भिक्षुपिं गुलि नं दुपिं भिक्षुपिन्त थ्व हे ह्याउँपिं न्यायागु रस तयाः न्हय्‌न्हु तक हे साक्क भोजन दान यानाः अन उपस्थान यानाः अले च्यान्हु दुखुन्हु चाहिँ नि छेँय् लिहां वःगु जुयाच्वन का। आः थः काय् ला माया मवनी ला? माया वनी मखु ला? वनी कि मवनी ले? आः थः काय् जुल ला सकस्यां माया वनी का। अले झी गुलि तक माया वनी ले धकाः धाःसा ला छगू जितः मचाबलय्‌या घटना लुमं। अले छम्ह बिहारय् वइम्ह उपासिका छम्ह दु। अले उपासिका चाहिँ यक्व नं बिहारय् वयाच्वनी, टाइम टाइमय् झी म्हस्यू का सकस्यां, मखु ला। अले जिमि मचाबलय् ला यक्व सनाच्वनी, मखु ला, सना जुयाच्वनी। अले बहनी जुल गुबलें गुबलें नये पितिना वइ जु। अले जिमित चाहिँ आः बहनी श्रामणेरीपिन्त नके मज्यू धकाः चाहिँ यक्व खासै नकी मखु का, च्या छगू ला त्वंकी, गुबलें गुबलें बिस्कुट न्यापा खुपा नं नकी, नये पिताइ धयाः, मखु ला, आः जिमित ला व मगाः। अले जिमिसं गुबलें गुबलें खुया खुया नं नवनीगु छु। घन्टे पिहां बिज्याइबलय् अले छु दु अन चाहिँ नयेगु ला खंके मज्यू उबलय् ला। छुं हे ल्यनी मखु का। मचाबलय् ला आः बहनी नकी मखु, च्या छगू त्वंकी, बिस्कुट निपा स्वपा नकी। आः व मचाबलय् व गुलि गन गाः जुयाः व छेँय् दुबलय् त्यंक प्वाः जाय्‌क माया नं, मखु ला, मांपिन्सं माया यानाः न न धकाः नये मखु धाःसां हे नकाः थ्यनातःपिं। आः व उलि नयाः गाः वल जिमित व। अले गुबलें गुबलें तःकं भन्ते मदइबलय् अले गन गन खाना दु। व झी फिल्मय् मखु ला, व बास जक वइबलय् खाना गन गन दु दक्व सी नि व। अथे जिमिसं नं व बास जक वःसा अन दु धइगु जिमित संकेत वइ का, मखु ला। अले जिमिसं थन दु, जिमिसं स्यू, आः भन्ते पिहां वल ला, व काय् नये माली का धकाः चाहिँ छगू जिमिके नं मनय् वयाच्वनी, व चित्त दयाच्वनी छु, अयो दयाच्वनी का। अले व छम्ह उपासिका छम्ह दु, वं चाहिँ खन ला ब्वःबियानी। ए, भन्तेपिं जुयाः नं बहनी बहनी नयेगु मज्यू धकाः चाहिँ ब्वःबियाच्वनी छु। ए, म ब्वःबूसां धकाः झी चाहिँ नयेगु का, मखु ला। अले छकः चाहिँ व हे उपासिकाया चाहिँ छ्वय् छम्ह झी व्रतबन्ध तयेगु धकाः श्रामणेरी याये हल का। श्रामणेरी याये हःबलय् आः छ्वय् ला माया वनी। थः छ्वय्‌त धाःसा मखंक मखंक छु छु साक्क साक्क दय्‌काः व गाय् प्वःचिना हयाः नकः हयागु जुयाच्वन का। जिमित चाहिँ नल धकाः ब्वःबीम्ह, मखु ला, थः छ्वय्‌त चाहिँ न्यान्हु हे नये पित्याक तये मफुम्ह पति का ला। आः गुलि माया वं जुइ। बिस्काः बिस्काः साव साव बहनी नकः। जिमि नं छु बास वः जुइ थ्व धयाः स्वःसा न पुता न नये पित्याइ धकाः नकाच्वनीगु का, छु धाये ला। थःपिं जुल ला नये पित्याइ धकाः माया वं ला। अले कर्पिं जुल ला जिमित ब्वःबियाच्वनी, भन्ते मखंले खुया खुया नइपिं थिपिं धकाः। आः थः मस्त माया मवनी ला? झी नं अथे, मखु ला, थः मस्त जुल ला न्ह्यागु याःसां ज्यू का। व हे कथं आः थ्व मांम्ह नं चाहिँ नकतिनि न्हय्‌दँ दुम्ह मचा का ला। नकतिनि न्हय्‌दँ दुम्ह मचा, वया प्रति माया दयाः थःयागु छगू मांपिनिगु माया कथं न्हय्‌न्हु तक व मचा नाप नाप भिक्षुपिं, उलिमछि भिक्षुपिन्त चाहिँ उपस्थान यानाः च्यान्हु दुखुन्हु चाहिँ छेँय् लिहां वः जुयाच्वन खः। अले आः न्हय्‌न्हु तक चाहिँ व हे मांम्हेस्यां चाहिँ अन हे बिहारय् भोजन ताःलाकाच्वंगु जुयाः भिक्षा वने म्वाःगु जुयाच्वन। आः च्यान्हु खुन्हु ला भिक्षा वने माल कि म्वाः ला? माल नि, मखु ला। आः नकतिनि न्हय्‌दँ दुम्ह का ला, याकःचा भिक्षा वनेगु खँ जुइ मखु। अले व हे जुयाः चाहिँ सकल भिक्षुपिं भिक्षा बिज्याये धुंकाः सारिपुत्र भन्ते लगायत सुं सुं भिक्षुपिं चाहिँ न्ह्याबलें नं न्ह्यागु अवस्थाय् नं दक्वं भिक्षुपिं भिक्षा बिज्याये धुंकाः नं अन्तिम तक च्वना बिज्यानाः गन गन छुं छुं, मखु ला, फोहोर जुयाच्वंगु दु ला, छ्याल बछ्याल जुयाच्वंगु दु ला, सफा जू कि मजू धकाः दक्वं स्वयाः सफा याकाः चाहिँ नि अले चाहिँ नि भिक्षा बिज्यायं जु। छाय् ले सा अन गुलिं गुलिं भिक्षुपिं मयःपिं नं दु का, तीर्थंकर धाःपिं। अले तीर्थंकरपिं नं स्वः वयाच्वनी वं जु सुला सुला। थ्व भिक्षुपिं छु यानाच्वनी, गय् यानाच्वनी धकाः स्वः वयाच्वनी वं। आः थौंकन्हय् नं दु नि अय्‌पिं मनूत, बिहारय् बिहारय् स्वः वयाच्वनी का। भिक्षुपिं छु यानाच्वन, गुरुमांपिं छु यानाच्वन, मखु छुं याःसा चाहिँ हल्ला फैला यायेत तयार जुया वइपिं दु हो उपासक उपासिकापिं। सुला सुला स्वइपिं दु, जिमिसं नं यक्व खँ यःपिं दु। मखु ला, यक्व थासय् दु। बिहार बिहारय् सुनां सी मखु का, भन्तेमिसं स्यू का गुम्ह पति धया थ्व। अय्‌पिं दु। अले उबलय् भगवान बुद्ध इलय् नं अय्‌पिं तीर्थंकर धाःपिं भगवान मयःपिं, भिक्षुपिं मयःपिं नं दु जुयाच्वन का। अले व तीर्थंकरपिन्सं चाहिँ बिहारय् छुं फोहोर फार यानाः, मखु ला, फोहोर यानाः, अन चाहिँ छ्याल बछ्याल यानातले चाहिँ प्रचार याना जुइ जु। व हे जुया चाहिँ आः सारिपुत्र भन्ते धाःम्ह छम्ह धर्म सेनापति नं खः, खला, नायः नं खः नि। अले नायः जूगु कारणं यानाः सकलें बिज्याये धुंकाः दक्वं माला मिला स्वया, सफा यानातः मतः स्वया, मला, फोहोर जुयाच्वन सफा यानाः तिनि अले बल्ल चाहिँ भिक्षा बिज्याइगु जुयाच्वन का। अले दक्वं याये सिधये धुंकाः चाहिँ सारिपुत्र भन्ते थः न्हूम्ह शिष्य जुयाच्वंम्ह पण्डित सामनेत ब्वनाः भिक्षा बिज्यानाच्वन। भिक्षा बिज्यानाच्वंगु अवस्थाय् लँय् वंवं हे व पण्डित श्रामणेरं छु खन दकलय् न्हापालाक? धः खन। धः धाःगु स्यू खला। धःयागु ज्या छु? लः थासय् छ्वयेगु जुल मला। अले धः खंबलय् व पण्डित श्रामणेरं सारिपुत्र भन्तेके न्यन। भन्ते, थ्व छु धकाः न्यन। सारिपुत्र भन्तें थ्व धः खः धाल का। अले धःयागु ज्या छु ले धकाः न्यंबलय् धःयागु ज्या छु, उखें थुखें वयाच्वंगु लःयात मुंकाः थःथःपिनि बुँज्या यायेत इत्यादि माःकथं लः छ्वयेगु ज्या याइ का धाल का। उकिया ज्या व धाल का। अले लःयागु चित्त दु कि मरु ले सा? लःयागु चित्त दु कि मरु? लःयाके चित्त दु कि मरु? हाँ? दु कि मरु? अले वं नं न्यन, लःयाके चित्त दु कि मरु भन्ते धकाः न्यंबलय् लःयाके चित्त मरु धायेसाथं वया मनय् बिचाः वल का। थ्व चित्त हे मरु लःयात नं मनूतय्सं थःयागु आवश्यकता अनुसार गन गन माः अन अन हीका यंकातल। तर झीसं झीगु चित्तयात छाय् थःयागु थासय् माःथाय् यंके मफयाच्वं ले धकाः दकलय् न्हापालाक वया मनय् प्रश्न वल। आः लःयाके ला चित्त मरु, चित्त मरु लःयात थाय् थासय् यंकाच्वंगु मरु ला झीसं? गन माः अन छ्वयाच्वंगु मरु ला? दु कि मरु ले? तर झी ला चित्त दु। चित्त दुयात छाय् झीसं धाःथें यंके मफु ले? झीसं न्यन ला थ्व प्रश्न? मन्यं ला, तर व मचा, 17 दुम्ह मचायाके अय् प्रश्न वल। अले छुं न्ह्यःने वंवं वंवं हे हानं छु खन ले? व तीर दय्काच्वंपिं खन का। तीर धयागु बाणयागु पति, बाण धयागु स्यू खला। अले बाणयात चाहिँ व सिँ धयागु ला सिधा जुइ मखु नि सा, मखु ला? व जुन बाण दय्कूगु सिँ ला, छिकपिन्सं सिमा कचा चाना हइबलय् अथवा बाणया लागि जुन सिँ दइबलय् दक्वं सिधा जुइ मखु नि, मखु ला? तर बाण धयागु गय् जुइमाः? एकदमै सिधा जुइमाः कि म्वाः? अले व हे बाण दय्कीपिन्सं चाहिँ व सिधा मजूगु सिँयात क्वाकाः सिधा यानाच्वंगु, मिलय् यानाच्वंगु खन। अले वं हानं पण्डित श्रामणं हानं न्यन, भन्ते, व छु यानाच्वंगु? आः मस्तय् ला खँ खँ प्रश्न याये मास्ति वइ नि ला। झी मस्त नं प्रश्न याइ कि याइ कि मयाइ? खँ खँ प्रश्न यानाच्वनी का। आः मचापिंके धयागु छगू थ्व प्रश्न यायेगु मानसिकता दयाच्वनी का ला। अले न्यंबलय् चाहिँ थथे यानाः चाहिँ बाण, चातुगु बाणयात नं, मतलब सिँयात नं बाणयागु उद्देश्य कयाः थ्व क्वाकाः सिधा यानाच्वंगु का धकाः धाल का। अले व सिँके, बाण सिँयाके चित्त दु कि मरु ले सा? बाणयाके चित्त दु ला? दु? मरु हला। अय्सा चित्त मरुगु थ्व बाणयात नं मनूतय्सं थःयागु आवश्यकता अनुसार सिधा यानाच्वन। झीसं झीगु चित्तयात, मनयात छाय् सिधा याये मफु ले? आः झीगु मन ला झीसं चित्त हे मरु थ्व सिमा कचायात नं माःगु अनुसारं सिधा याये फुसा, झीगु चित्तयात, झीगु मनयात झीसं छाय् सिधा याये मफुत? थःयागु आवश्यकता अनुसार छाय् झीसं चाहिँ तप्यंके मफुत धकाः चाहिँ हानं वइगु मनय् प्रश्न वल। आः थ्व प्रश्न झीगु मनय् वः कि मवः ले सा? वः? मवः हला। थ्व प्रश्न नं झीगु मनय् मवः। हानं भतिचा न्ह्यःने वंबलय् सिकःमित खन। सिकःमित छु यानाच्वं अन? घःचा दय्केत। न्हापा न्हापा ला रथयागु घःचा सिंया दय्की नि, मखु ला? खः? थ्व सिंया घःचा दय्केत चाहिँ व सिँ चातुकाच्वंगु खन। अले भन्ते, थ्व छु यानाच्वंगु धाःबलय् सिकःमितय्सं चाहिँ घःचा दय्केत, मला, रथयागु घःचा दय्केत चाहिँ चातुइकाच्वंगु का धाःबलय्, अले थ्व सिँयाके चाहिँ चित्त दु कि मरु ले सा? चित्त दु ला? अय्सा थ्व चित्त हे मरुगु थ्व सिँयात नं मनूतय्सं थःयागु आवश्यकता अनुसारं चातुइकाच्वन। झीसं झीगु चित्तयात छाय् चातुइके मफु ले? झीगु मनयात छाय् झीसं थःयागु आवश्यकता अनुसार हीके मफुत ले? धकाः हानं व पण्डित श्रामणेरीको मनय् छगू प्रकारयागु संवेग उत्पन्न जुल। संवेग उत्पन्न जुयाः चाहिँ आः मजिल, जिं चाहिँ प्रव्रजित धर्म निभे यायेमाल धकाः वया मनय् तःधंगु संवेग उत्पन्न जुल। संवेग उत्पन्न जुयाः छु धाल ले? भन्ते, थ्व छपिन्सं जिगु पात्र नं कयाः छपिं भिक्षा बिज्याहुँ। जि श्रमण धर्म निभे यायेत जि ल्याहां वनेत्यल धकाः चाहिँ थः गुरु भन्तेयात चाहिँ ज्या बिल का ला। थःगु पात्र नं बिया, अले हानं छु धाल ले? भोजन कयाहइबलय् जितः नं कयाहिँ। जितः नं हयाब्यु। हानं गय् भोजन माः ले? ह्याउँगु स्वंगु न्यायु रस दु भोजन कयाः हयाबिज्याहुँ धकाः चाहिँ ज्या वात। तर सारिपुत्र भन्ते गय् मले? आः झी जूसा, झीस्यां क्वय्‌पिन्सं ज्या बिउ ला छु? धाये जक माः, तं पिहां मवइ ला? छ सु जितः बीम्ह, ज्या बीम्ह धकाः धाइ कि मधाइ ले? थःस्यां क्वय्‌पिन्सं झीत आदेश बीबलय् छुं अथवा चाहिँ ज्या बीबलय् झीत मन च्वनी ला? झीगु मन मानय् जुइ ला? उल्टा वइत ब्वः बीगु मला। छं तर्कपिन्त थथे ज्या वयाउ ला धकाः। तर सारिपुत्र भन्ते नं ज्यू। छ वनीगु खःसा, छ श्रमण धर्म पालन यायेत वनीगु खःसा छ हुँ। तर थ्व भोजन गन लाभ जुइ ले थें धाःबलय् छपिनिगु पुण्य लाभ मबूसा जिगु पुण्यं सा छपिन्त लाभ जुइ हं जु। छाय्? न्हापायागु जन्मय् नं छु दान याना वः? भगवान बुद्धयात वय् रस दान याना वःगु कारणं यानाः वय्‌के व पुण्य दुगु जुयाच्वन का। अले चाहिँ छपिनिगु पुण्य लाभ मजूसा जिगु पुण्य छपिन्त लाभ जुइ धकाः व नं एकदम थौंकन्हय् भाषां चाहिँ कन्फिडेन्ट धाइ नि मला। तसकं विश्वास दु का वइत। अले सारिपुत्र भन्तें नं बिचाः यात, थ्व न्हय्‌दँ तक दुम्ह मचा पिने च्वनाच्वंलय् अकुशल नं जुइ, मभिंगु नं जुइ धकाः का छ वनाः जिगु हे क्वथाय्, जिगु हे कुटी चाहिँ लुखा चाय्‌काः छ अन हे वनाच्वँ हुँ धकाः चाहिँ वइत छ्वयाबिल का। अले छ्वयाब्यूबलय् चाहिँ व श्रमण धर्म पालन याये धकाः चाहिँ अन ल्याहां वनाः सारिपुत्र भन्तेयागु कुटी दुहां वनाः आः ध्यानय् च्वने मात्रं हे व न्हापां हे उद्देश्य बल्लाःगु जुयाः स्वंगू ध्यान नं अन हे लाभ जुइ धुंकल का। स्वंगू ध्यान मछिल, अन हे लाभ जुल। तर नं व हे बिचाः यानाच्वन, गथे धः म्हिपिन्सं धःयात गथे चित्त मरुगु लःयात थःयात माःथाय् यंकाच्वंगु दु। तीर दय्‌कीपिन्सं, बाण दय्‌कीपिन्सं अय् चाहिँ चाचातु सिमा कचायात नं चाहिँ मखुला थःयागु आवश्यकता अनुसारं चित्त मरुगु उकियात गय् यानाः सित यानाच्वंगु दु। सिकःमितय्‌सं थःयागु आवश्यकता अनुसारं व चित्त मरुम्ह सिँयात गय् यानाः चाःत्युकाच्वंगु दु। उकियात हे अनुस्मरण यायां ध्यान यानाच्वन। व ध्यान यानाच्वंबलय् अन इन्द्र महाराजयात नं अन चाहिँ अन संकेत वये धुंकल का। छाय् जुइ धकाः स्वःबलय् थ्व नकतिनि श्रामणेर खला, श्रामणेर जुयाच्वंम्ह पण्डित श्रामणेर चाहिँ अन ध्यान च्वनाच्वंगु खन। अले व पण्डित श्रामणेर सु ले हानं? न्हापा थःम्हेस्यायागु हे, थःम्हेस्यां हे ग्वाहालि यानाः भगवान बुद्धयात दान बीकाः पुण्य सञ्चय याकाच्वंम्ह जुल नि। इन्द्र महाराजपिनिगु आयु धाःबलय् यक्व ताःहाकः नि सा। मखुला, अले व खंबलय् का उबलय् याःगु पुण्ययागु पुसा आः बुया वइन। उबलय् जुन भगवान बुद्धयात जुन दान याःगु दु नि, व भोजन दान। आः भगवान थें न्याम्हय्‌सित दान याःगु भोजन दान धयागु ला झीत धन जक लाभ जुइगु धयागु, देव सुख जक लाभ जुइगु, व तःधंगु चिज मखु का। व दकलय् तःधंगु फल व मखु का। फल छु ले माःगु झीत? निर्वाण ज्ञान लाभ खः नि सा। का, फल बुया वइन, पाके जुइन, ई वल धकाः इन्द्र महाराजं नं चातुर्महाराजिका द्यःपिन्त सःताः इमित का अन पण्डित श्रामणेर ध्यान च्वना बिज्यानाच्वंगु दु, आरक्षा यानु धकाः अन प्यम्ह महाराजपिं ला, चातुर्महाराजिकापिं प्यंगू दिसाय् च्वनाः अन गुलि नं झंगः पंक्षीत व लिक्क लिक्क दुने सः वय्‌काच्वंपिं, फय् वइबलय् सिमा कचा सनाः गुलि सः वयाच्वनी मला, थ्व दक्व सःयात शान्त यानाबिल का। उलि जक मखु, इन्द्र महाराज थः हे अन बिहारय् लिक्क व चीवर इत्यादि पायेगु निमित्त जुन खिपः सलाः तइ नि, अन च्वनाः इन्द्र महाराज थः तक हे आरक्षा यानाच्वन। अले आरक्षालय् आः सः छप्ति हे मवल का। अले सः मवःबलय् झन व पण्डित श्रामणेरीयागु चित्त एकाग्रता जुयावल का। एकाग्रता जुयावल। अन सारिपुत्र भिक्षु चाहिँ मला व मचाप्रति छगू प्रकारयागु दया तयाः चाहिँ अन थःप्रति चाहिँ प्रेम दुपिं, थःप्रति चाहिँ यक्व श्रद्धा दुपिं उपासकपिन्थाय् चाहिँ भिक्षा काः बिज्यानाच्वंगु का। अले व हे दिनय् चाहिँ अन गामय् चाहिँ ह्याउँपिं न्याता मि हयाः लाभ जुयाः चाहिँ मनूतय्सं चाहिँ शाकरस दय्काः सुं भिक्षुपिं दान काः बिज्याइपिं दःसा, उपकार याये दःसा ज्यू का धकाः पियाच्वंगु जुयाच्वन का। व हे इलय् सारिपुत्र भन्ते व थासय् बिज्याःबलय्, अले सारिपुत्र भन्तेयात भोजन दान याना याःबलय्, भिक्षा दान याःबलय् सारिपुत्र भिक्षु चाहिँ व भिक्षा कयाः बिज्यायेत सःबलय् छाय् भन्ते धकाः धाःबलय् अन पण्डित श्रामणेर नं पियाच्वंगु दु। धन्दा कयाः बिज्याये मते भन्ते। छपिन्सं निं न्हापां भपिया बिज्याहुँ, कयाः यंकेत नं जिमिसं हानं दान बी धकाः चाहिँ अले सारिपुत्र भन्तेया भोजन क्वचाय् मात्रं हे हानं अन थः मचाया खला, थः पुत्रया चाहिँ नये पिताइ धकाः हानं व भिक्षा कयाः विहार स्वयाः लिहां बिज्यानाच्वन। थ्व खँ सुनां खंका बिज्यात ले धकाः धाःसा भगवान बुद्धं खंका बिज्यात। भगवान बुद्धं खंका बिज्यानाः छु बिचाः यात ले धकाः धाःसा जिमि पुत्र पण्डित श्रामणेर ध्यान च्वना बिज्यानाच्वंगु दु। वय्कःया थौं, वय्कःया चाहिँ निर्वाण ज्ञान सम्पत्ति लाभ याना काये फुगु पुण्य दु कि मदु धकाः स्वया बिज्याःबलय् दु जुयाच्वन का। अले हानं गुबलय् तक लाभ याना काये फु ले धकाः धाःसा व भोजन ग्रहण याये न्ह्यः हे लाभ याना काये फइगु क्षमता दुगु जुयाच्वन का। खला? अले वहे अनुसार चाहिँ व भोजन भिक्षुपिन्सं धयागु व श्रमण धर्म पालन याइपिन्सं धयागु खिउँसना वनलय् चाहिँ भोजन ग्रहण मयाइ धकाः अन इन्द्र महाराजं नं चातुर्महाराजी का मला इमित नं आज्ञा यानाः अले हानं चन्द्र देवपुत्र, चन्द्र देवपुत्रत नं छु आदेश बिल ले? आम चन्द्रमण्डलयात ज्वनाति। सूर्य देवपुत्रयात नं छु आदेश बिल ले? आम सूर्यमण्डलत ज्वनाति धकाः व इलय् छकः लाके आः झीगु चाःहिलाच्वंगु दु नि मला। आः न्हि बँ जुयाच्वंगु दु कि मदु ले? व इलय् छकः सूर्य गन खः अन हे का, चन्द्र गन खः अन हे का। आः सूर्य चन्द्र चाःहिले ला छु जुइ? हानं बहनी जुयावइ। व इलय् छकः लाखे हासः नं मन्त। सूर्य चन्द्र नं गन खः अन हे हं। छाय्? अन सूर्य देवपुत्रं सूर्यमण्डल ज्वनाच्वनाच्वंगु दु, चन्द्र देवपुत्रं चन्द्र देवमण्डल ज्वनाच्वनाच्वंगु दु। मखला? अले भगवान बुद्ध स्वयं नं छु खंका बिज्यात धकाः धाःसा सारिपुत्र भन्ते थः श्रामणेरप्रति दया तयाः चाहिँ भिक्षा हया बिज्यानाच्वंगु दु। सारिपुत्र थें न्याम्ह भिक्षुपिन्त द्यःपिन्सं नं रोके याये फइ मखु हजुर। द्यःपिन्सं तकं नं रोके याये फइ मखु, उलि पुण्य बल्लाःम्ह धर्म सेनापति हं। व हे जुयाः जि हे जिमि पुत्रयात रक्षा यायेत वनेमाली धकाः भगवान बुद्ध थः स्वयं हे अन पण्डित श्रामणेर ध्यान याना बिज्यानाच्वंगु खला। व कुटी पिने च्वनाः भगवान बुद्ध थः हे चाहिँ गेट पाले थें खला पिवाः च्वं बिज्यानाच्वंगु का। गुलि पुण्य दु जुइ ला, भगवान बुद्ध थें न्याम्ह हे अन आरक्षा याः बिज्यात। अले सारिपुत्र भन्ते नं चाहिँ भिक्षा ज्वना बिज्याःबलय् छुं जुयाः सारिपुत्र भन्ते नं चाहिँ अन ध्यान च्वनाच्वंम्हय्सित डिस्टर्ब याना बिज्यातलय् चाहिँ वया ध्यान भंग जुइ धकाः भगवान बुद्धं पिने हे च्वनाः ध्यान लाभ याना कया बिमज्यातले अन सारिपुत्र भन्तेके न्ह्यसः निसः याना बिज्यात का। सारिपुत्र, छन्त छु लाभ जुल धकाः भगवान बुद्धं न्हापांयागु प्रश्न याना बिज्यात का। अले सारिपुत्रं छु लाभ जुल? आहार लाभ जुल। अले हानं न्यना बिज्याइ, आहारं छु दइगु ले? आहारं छु दइ? खला। अन भन्ते नं छु धया बिज्यात ले? आहारं वेदना उत्पन्न जुइ। खला। अले हानं धाल, न्यना बिज्यात, वेदना छु दइगु ले? वेदना छु दइ? वेदना धाउ स्यू ला? छु जुल वेदना धाउ? अनुभव का। अले वेदना छु दइगु ले धकाः न्यंबलय् हानं सारिपुत्र भन्ते नं लिसः बिल, वेदनाया कारण रूप उत्पन्न जुइ, रूप दइ। खला? आः थ्वके जिं सन्दर्भ कने कि नि। अले हानं न्यन, रूपया कारण छु दइगु ले धकाः न्यना बिज्यात। न्यंबलय् रूपया कारण स्पर्श दइ। मखला, रूपया कारण स्पर्श। थ्व न्ह्यसः निसः प्यंगू न्यना बिज्यात का। आः थुके अर्थ छु ले, भावार्थ छु ले? आहारं वेदना उत्पन्न दइ हं। झी आहारं वेदना थनदँलाक दइ धकाः चाहिँ उकिया अर्थ छु ले धकाः धाःसा झीसं नयाच्वनीबलय् चाहिँ झी अनुभव जुयाच्वनी नि, मला, झीत नये पितिनाच्वनी नि। नये पितिनाच्वंगु इलय् नयाच्वनीबलय् छु अनुभव जुइ हं? सुख अनुभव जुइ हं। जुइ कि मजुइ ले सा? नये पितिनाच्वंम्हय्‌सियां आहार नइबलय् सुख अनुभव मजू ला? व हे ज्या वेदना अनुभव उत्पन्न जुइ हं। अले वेदनाया कारणं हानं छु उत्पन्न जुइ धाल? रूप हं। रूप धाःगु छु ले धकाः धाःसा सुख उत्पन्न जुइ धुंकाः चाहिँ वय्‌कःया चाहिँ लय्‌ताःवपौ दइ हं छु। आः झी नये दये धुंकाः, सुख दये धुंकाः झी लय्‌ताः वइ कि मवइ ले सा? अले लय्‌ताः वइगु कारणं यानाः वइगु रूप ख्वाः न्हिलख्वाः वइ हं छु, वइ ख्वाः प्रसन्न जुइ हं। जुइ कि मजुइ ले? आः नये पितइबलय् झी ख्वाः खिउँसे यानाच्वनी नि, मखु ला? खिउँसे कि मजू? अले छकः नये धुंकाः ख्वाः तेज वः कि मवः ले सा? तेज वः खला। अले व हे ज्या रूप उत्पन्न जुइ हं खला। अले रूपया कारणं छु दइ धकाः धाःगु? स्पर्श उत्पन्न जुइ हं खला। थन स्पर्श धाःगु छु ले धकाः चाहिँ थुकिया अर्थ छु ले धकाः धाःसा, आः जब थःम्हय्‌सिगु प्वाः जाये धुंकाः, लय्‌ताः वये धुंकाः, आः छुं ई तक झीपिं निर्दुःख जुइ कि मजुइ ले सा? निर्दुःख मजुइ ला? आः नये मखंतले छु नये दइ ला धयागु छगू झीके न्ह्याबलें नं छगू नये मखनी धयागु छगू भय दइ हं जु। दइ कि मदइ ले भय? आः झी व हे भय दयाः ला अन न्हय्‌गू न्हय्‌गू पुस्ता तकयापिन्त नये खनेमाः धकाः कमय् याना जुइ मखु ला? हां? थः जक नया मगाः, जिमि काय्, थः काय्‌पिन्त जक गया दया मगाः, छ्वय्‌पिन्त जक ग्वःगू पुस्तायात दय्‌काच्वनी, कमय् यानाच्वनी झीपिं। न्हय्‌गू पुस्तायात कमय् यानाच्वनी, न्हय्‌गू पुस्तायापिं चाहिँ नये मखंकाः च्वने म्वालेमा धकाः, मखु ला? धाइबलय् न्ह्याबलें व भय दयाच्वनी हं नये मखंपिं, मतलब झी मनूपिंके, प्राणीपिंके, मखु ला? आः छकः नये धुंकाः चाहिँ व भय छु जुइ हं? तनी हं। तनावने साथमा वइत निर्दुःख जुयाः वइत चाहिँ बहनी जूसां नं न्ह्यः नं वइ अथवा चाहिँ उत निद्रा स्पर्श उत्पन्न जुया वइ हं। अले व हे ज्या झी नये धुंकाः न्ह्यः वः नि खला। वः कि मवः ले सा? नये धुंकाः, प्वाः जाये धुंकाः यक्वना न्ह्यः वः खला। छाय्? निद्रा स्पर्श उत्पन्न जुइ हं। व हे ज्या आहारं वेदना, वेदना रूप, रूपया कारणं स्पर्श वइ धकाः चाहिँ थ्व न्ह्यसः लिसः न्यना बिज्यात। अले व न्ह्यसः लिसः न्यनाच्वंबलय् तक अन दुने ध्यान च्वनाच्वंम्ह पण्डित श्रामणेर प्रतिसंविदा सहित निर्वाण ज्ञान सम्पत्ति लाभ याना कया बिज्यात। अले निर्वाण ज्ञान लाभ याना कया बिज्यात धकाः भगवान बुद्धं सीके साथमा का सारिपुत्र हुँ, आः वंसां जिल धकाः चाहिँ छ्वल खला, छ्वया बिल। छ्वया ब्यूबलय् चाहिँ सारिपुत्र तिजक चाहिँ अन झी थौंकन्हय् भाषां नक याये वइ नि ला, खापाय् टिक टिक याःबलय् चाहिँ अले तिजक अन मखु ला, व नकतिनि नकतिनि बुया वःगु पलेस्वां थें, नकतिनि म्हितूगु चाहिँ व, मखु ला, नकतिनि चाहिँ म्हितूगु व सूर्य थें, नकतिनि लुया वःगु बुटी व जः थें अन पण्डित श्रामणेर पिहां बिज्यात। खला, पिहां बिज्यानाः चाहिँ छपिन्सं भोजन याये धुन ला धकाः न्यना बिज्यात, जिं याये धुन, छं नं या धकाः भोजन ग्रहण यानाः भोजन सिधय्काः पात्र सिल्त सिजक रौ, अले चतुर्महाराजिकपिनिगु ड्युटी सिधल का। मखु ला? अले इपिं नं थःगु थःगु भुवनय् लिहां बिज्यात का। सूर्यमण्डलय्, सूर्य देवपुत्रया नं ड्युटी आः सिधल। सूर्यमण्डल त्वःताः थःगु भुवनय्। चन्द्र देवपुत्रया नं ज्या ड्युटी सिधल। चन्द्र देवपुत्र नं चन्द्र देवमण्डल त्वःताः थःगु भुवनय् बिज्यात। इन्द्र महाराजया नं ड्युटी सिधल। इन्द्र महाराज नं थः नं थःगु भुवनय् बिज्यात। अले बिज्याये साथमा आः छुं ई तक जुन व ज्वनातःगु दु नि व सूर्यमण्डलत। आः छकलं छु जुल ले? न्हाचः तक न्हिज्याःगु छकलं बहनी जुल का। छाय् उलिमछि समय तक ला ज्वनातःगु जुल नि सा, चाःमय्क मला। आः व त्वःते साथमा छु जुल? छकलं हे न्हाचः तक न्हि जुयाच्वं, छकलं हे चां जुल। झी न्ह्यः वःपिं द्यना दनी थें का। मला, द्यनीबलय् बहनी जुयाः दनीबलय् द्यः तुया वयेगु। अय् थें हे व इलय् अय् जुल। हजुर। अले अय् जूबलय् याना थाय् थासय् चाहिँ प्रचार जुल का। थ्व छु जू थ्व? गय् जू थ्व? न्हाचः तक न्हि जुयाः छकलं हे चां जुल। छु कारणं ले धकाः चाहिँ लिपा कोलाहल जूबलय्, अले भिक्षुपिनिगु कोलाहल जुयाच्वंबलय् भिक्षुपिनि छिपिं छु खँ जुयाच्वन धकाः न्यना बिज्याःबलय् उखुन्हु थथे जुल धाःबलय् अले अन थाय् लाक भगवान बुद्धं उपदेश बिया बिज्याःगु खः। पण्डित श्रामणेरीयागु जुन न्हापायागु यानावःगु पुण्य, अय् दरिद्र जुयाच्वंसां, थः नये मखंम्ह जूसां नं जिं नये मखनाच्वन, जिके मरु धकाः, मखु ला, प्रमादी जुया मच्वंसे थःगु संघर्षं ज्या यानाः कमय् यानाः छचाःसां भोजन दान याये धकाः इच्छा यानाः लय्तानाच्वंगु अवस्थाय् वयात सु लाभ जुल? काश्यप भगवान बुद्ध लाभ जुल। अले व हे काश्यप भगवान बुद्धयात दान याःगु कारणं उबलय् नं वयात कल्याण जुल, सुख जुल। मरे धुंकाः नं वयात अनं च्युत जुयाः नं देवलोकय् वनाः देव सुख लाभ जुल। अनं च्युत जुयाः नं वयात पण्डित श्रामणेर जुयाः मला वयात चाहिँ व लाभ जुयाः व पण्डित श्रामणेरीगु पुण्य बलं निर्वाण ज्ञान लाभ याःगु अवस्थाय् देवपिं ला इन्द्र महाराज नं थः नं वयाः आरक्षा याः वयाच्वन। चातुर्महाराजिका द्यःपिं नं वयाः आरक्षा याः वयाच्वन। सूर्य देवपुत्र नं वयाः सूर्यमण्डल ज्वनाः आरक्षा यानाच्वन। चन्द्र देवपुत्र नं चन्द्र देवमण्डल ज्वनाः आरक्षा यानाच्वन। मेगु ला छु खः? जि थः स्वयं भगवान बुद्ध हे जिमि पुत्रयागु आरक्षा यायेत जि च्वनाच्वना धकाः चाहिँ थथे खँ न्ह्यथना बिज्याःबलय् तिनि, ओहो, भगवान बुद्धपिनिगु पुण्य बल धयागु धात्थें पुण्य, धात्थें अपरम्पार खनी का धकाः उकथं अन चाहिँ थ्व पण्डित श्रामणेरीगु बाखं क्वचाःगु जुल खला। आः झन्डै लगभग लगभग 1.5 घण्टा वने धुंकल का। चाः ला छिकपिन्सं? हां, न्हि जुयाच्वं बहनी जुल थें जुल कि छु, बाखं न्यँ न्यँ। हां, सूर्य देवमण्डल ज्वनातः थें जुल कि छु छिकपिन्त नं? खः ला? झन्डै झन्डै जिं घरि स्वइले 1.5 घण्टा वने धुंकल खला। तर बाखं तसकं न्ह्याइपुगु बाखं खः खला। न्ह्याइपुगु बाखं न्ह्याइपुक हे छिकपिन्सं न्यनादिल। न्ह्याइपुगु न्यनादी थें थ्व बाखंयागु द्वारां जुन झीसं खला महत्व सार झीसं न्यनाच्वनागु दु, व सारयात झीसं नं लयाः झीगु जीवन नं पुण्यमय, कुशलमय, सुखमय यानायंकेत हेतु जुइमा, कारणा जुइमा धकाः सकसियां छकः साधुकार देछानादिसँ।